सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। सियावर रामचंद्र की जय। भरत प्रिय रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। तोर बिन सुन्ना गाँव, सुन्ना ये नगरिया हे। तोर बिन सुन्ना घर, सुन्ना ये दुवरिया हे। तोर बिन सुन्ना, तोर बिन सुन्ना फुलवारी। आजा तैं आजा रघुराई, आजा तैं आजा रघुराई। हे रघुनंदन, हे राघव, हे रघुनंदन, हे राघव, आके हमरो काज बना दो। ये सभा ला तोर नाव में कर दे हौं राघव। आ जाओ, आ जाओ। लगे सुहावन। राम दुवरिया पवन चले पुरवा हे जी। निक लागे सब झूमे गावे। जय हो जय रघुराई जी। चारों मुड़ा सुन्ना लागथे। सबो दुरिहा दुरिहा भागथे। काबर कोनो राम तीर नइ आवथे। आवो दीदी, आवो भैया, आवो दीदी, आवो भैया, राम से लगन लगा लो ना। सिया राम से नेह लगा लो ना। राम भजन गुण गा लो ना। गाँव अयोध्या कस लागत हे, गली गली सुघर महकत हे। गाँव अयोध्या कस लागत हे, गली गली सुघर महकत हे। आवो दीदी, आवो भैया, आवो दीदी, आवो भैया, राम से लगन लगा लो। गाँव अयोध्या कस लागत हे, गली गली सुघर महकत हे। ताली बजा के। आओ से। लगे सुहावन राम दुवरिया, पवन चले पुरवा हे जी। निक लागे सब झूमे गावे, जय हो जय रघुराई जी। राम सिया राम सिया राम सिया राम, जय राम सिया राम सिया राम सिया राम। लगे सुहावन राम दुवरिया, पवन चले पुरवा हे जी। निक लागे सब झूमे गावे, जय हो जय रघुराई जी, जय हो जय रघुराई जी। कोनो फुलवा खा ले आवे, कोनो धूप अगर जलावे, कोनो फुलवा खा ले आवे, कोनो धूप अगर जलावे। राम दरबार भाई, जिनगी सुघर बना लो ना। गाँव अयोध्या कस लागत हे, गली गली सुघर महकत हे। पुरुष प्रसिद्ध प्रकाश निधि, हे वंदन रघुवंश मणि, मर मर के तोर नाम सुनथों, तैं जीवन संजीवनी। राम सिया राम सिया राम सिया राम, जय राम सिया राम सिया राम सिया राम। पुरुष प्रसिद्ध प्रकाश निधि, हे वंदन रघुवंश मणि, मर मर के तोर नाम सुनथों, तैं जीवन संजीवनी, तैं जीवन संजीवनी, तैं तो गुण तोर नाम निर्गुण हे। सबो जगह म बस यही धुन हे, जय तो गुण तोर नाम निर्गुण हे, सबो जगह म बस यही धुन हे। आवो दीदी, आवो भैया, आवो दीदी, आवो भैया, राम से लगन लगा लव ना। गाँव अयोध्या कस लागत हे, गली गली सुंदर महकत हे। रामायण भारत के कहानी, ज्ञान गीता के दर्पण हे। ये गाँव के सुख दुख राघव, सब रूप तोर अर्पण हे। रामायण भारत के कहानी, ज्ञान गीता के दर्पण हे। ये गाँव के सुख दुख राघव, सब रूप तोर अर्पण हे, सब रूप तोर अर्पण हे। जगह जगह म मनमानी हे, ऋषि मुनि के इही वाणी हे। जगह जगह म मनमानी हे, ऋषि मुनि के इही वाणी हे। आवो दीदी, आवो भैया, आवो दीदी, आवो भैया, राम से लगन लगा लव ना। गाँव अयोध्या कस लागत हे, गली गली सुंदर महकत हे। गाँव अयोध्या कस लागत हे, गली गली सुंदर महकत हे। जय राम सिया राम, सिया राम, सिया राम, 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 सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम। सिया राम, सिया राम। हे अवध के राम, राजा राम, सीताराम। हे राम, हे राम, हे राम, हे राम। नारायण समारंभां श्री शंकराचार्य मध्यमाम् अस्मदाचार्य पर्यन्तां वंदे श्री गुरु परंपराम्। नारायण नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमम्। देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे। रघुनाथाय नाथाय श्री सीताया पतये नमः। ध्येयं सदा परिभवघ्नमभीष्टदोहम्। तीर्थास्पद शिव विरञ्चुनुतं शरण्यम्। भृत्यार्तिहं प्रणतपाल भवाब्धिपोतम्। वंदे महापुरुष ते चरणारविन्दम्। राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे। सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम रामं वरानने। लखन लखेउ रघुवंश मनि, ताकेउ हर कोदंड। पुलकि गात जलु नयन बचन, चरण चापि ब्रह्मांड। बोलिए राजा रामचंद्र की जय। जय त बोला, कम से कम थोर बहुत ताकत लगा के। का करबे महाराज, धीरन गाना लगा गा के जोश ल सब खतम कर डरे। एकरो पहिली झमाझम दीदी मन के चलत रहिन, मैं देखत रहेंव, सब मुंह फारे हे, कखरो मुंह में माछी खुसरत हे, कखरो मुंह मच्छर, अइसे नहीं सुनंव। बोलिए राजा रामचंद्र की, हाथ उठा के बोलिए राजा रामचंद्र की, श्री हनुमान जी महाराज की, नमः पार्वती पतये, हर हर महादेव। हाँ। राम कथा के अनन्य अनुरागी, आपके पावन ग्राम, गांव के नाम ला याद करत करत अभी तक याद नहीं होइस। अउ नाम याद हो जाथे त जीभ चटक जाथे। का? बोर्रा ना? हाँ, काबर 100-200 बार बोले तब बोलाइस एक घांव। त पीछू के मेहनत रहिथे, तब जाके एक घांव बोलाथे। तइसे करोड़ों जन्म के तुंहर पुण्य रहिसे, तब जाके राम कथा अभी बइठ के सुनत हव। ये जन्म के पुण्य नो हे, जेने मेर बइठ के कथा सुनत हव। अच्छा, तुंहर गांव म अतके झन हे का? हाँ? गऊ? कोनो अतके ल पइसा दे के पूरा सरपंच बन जाही सरी दिन। गऊ? अतके झन रहितिस ते। अउ नहीं हे गांव में? अतके? अउ हे? गोपी राशि देखत होही। कोनो कोनो दमका के सोयाबीन के बरी ल हकन के खटिया म सुते होही। अच्छा, जा पर कृपा राम के होई, ता पर कृपा करई सब कोई। तो अच्छा, टेंशन फ्री हो करके भगवान के कथा सुनो। काबर अगर टेंशन फ्री नहीं होहू त कथा भीतरी में जाने वाला नहीं है। तो सबले पहिली जतका चिंता हे आपके, जतका फिकर हे, सब ला हटा दो दूर, तब भगवान के। अच्छा, कूलर पंखा घलो चलत हे, मैं देखत हंव कतको झन खंभा म टेके एकदम बजत हे, घड़ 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 घड़, बोर मशीन बरोबर। ठीक हे, मोर कथा कोनो सुता के काम आगे तेनो बहुत हे। तो चलो, आप सब ग्रामवासी ला बहुत बहुत धन्यवाद हे कि करंजा भिलाई से श्री रुद्राक्ष मानस मंडली ला बला करके भगवान नाम संकीर्तन के अइसे सुंदर अवसर दिन, एकर लिए समस्त ग्रामवासी एवं आयोजक समिति ला बारंबार धन्यवाद हे, आभार हे, जेन बला करके हमन ला भगवान के कथा कहे के अउ गाय के अवसर दिन। अउ आपो सबो धन्य हे दादा, कुर्सी में बइठे के लइक नहीं हे, तेनो मन बइठे दमका के। ईमान से, मैं जब भोजनालय निकलेंव ना भइया, त दू झन आदमी अइसे गोड़ हलात, हाथ हलात जावत रहिस। कइसे होगे भइया, कथा बने नहीं लागत का? का करबे महाराज, हमर मन बर कुर्सीच नहीं हे कि? अरे, त कुर्सी के व्यवस्था कराओ भई, जेन आवत जतका ततका। अउ कहूँ कुर्सी के व्यवस्था कहूँ अपंग मन बर कराए होहू, तब तो मैं तो भयंकर बड़े बड़े अपंग मन बइठे दादा, जेन मन दूधी झन ला फेंक दी उठा के, तइसना मन कुर्सी में बइठे। अच्छा, मैं आप सब ला बुरा माने के बात नहीं हे। एक बार भगवान शंकर कथा सुने बर कैलाश ल छोड़ के कुंभज ऋषि कर चल दिन, अउ आप मन नानचुक कुर्सी ल छोड़ के जमीन में नहीं आत। जेखर तकलीफ हे वो तो ठीक हे, तकलीफ नहीं तेन मन एदे मेर आके बइठ जाओ, इहू मेर एक ठन कूलर चलत हे खाली, बेचारा काबर धुंकत रहा हे। हाँ, कुकुर ला खेद दव गा, खेद दव, खेद दव। ओ दे, चमक गे रहिस। बोलिए राजा रामचंद्र की। अच्छा, तो आप सब ला श्री रुद्राक्ष मानस मंडली के द्वारा जेन कथा श्रवण कराना हे, वो कथा बड़ा विचित्र हे। आप शंकर जी के विवाह के बारे में सुने? सब किथे, वो सब किथे, काबर ओम कस के हंसवाना हे। केवट प्रसंग ल किही, अउ कोनो ही टप ले, काबर कुछ दिखाई नहीं। मैं अक्सर करके देखे हंव, राम कथा कहइया मन केवल केवट प्रसंग ल धर ली, बेचारा केवट का बिगाड़े रहिस ते ओखर हंसी मजाक उड़ात। हाँ, मैं अक्सर करके देखे हंव, भक्त मन के मजाक ज्यादा उड़थे। अब मैं भागवत कथा कहइया हंव, भागवत के मंच में मैं कई बार देखथंव तो अरे द्वारपालो, अइसे कहिके मनमाड़े नाचथे। अरे सुदामा जी के भाव ला देखो, सुदामा जी रोवत रोवत भगवान कृष्ण कर गे रहिस हे, अउ हमन ओला हंसी मजाक बन के नाचथन। तो केवट जी महाराज कोई साधारण भक्त नहीं हे, साक्षात क्षीर सागर ले उतर के इहाँ पृथ्वी में आकर के भगवान के भक्ति प्राप्त करे हे। तो आप सब ला बराबर कथा सुनाथन। तो शिव जी के विवाह के कथा सुने हो, राम जी के विवाह के कथा सुने हो? राम जी के बिहाव कइसे होइस तेला? कइसे होइस हे? हम ता जानबो महाराज, ते पाय के तोला बइठालेन ऊपर में, बोलही कहिके। एकदम टेंशन फ्री होके, कई झन ह तो मुंह अइसे बने हे, लेन महाराज, हमर घर पियकड़ू के आय के बेरा हो गे, जल्दी सिरवाते त जातेन घर डहर, आराम से। काबर? जेखर कथा आप सुनत हो, कोई साधारण चीज नो हे। काखर कथा सुनत हो? जोर से बोला, जोर से बोला ना। एक झन बिचारी ठेका हे, तइसे बरोबर उही चिल्लावत। तुमन बोला, काखर कथा सुनत हो? समारू? राम कथा ना? अच्छा, राम जी कोन जानथो? राम जी कोन हे ओला पहिली जानो। जो आनंद सिंधु सुख राशि, सीकर त्रैलोक्य सुपासी, सो सुख धाम राम अस नामा, अखिल लोक दायक विश्रामा। जेखर कथा सुने बर अइसे पालथी जमा के बइठे हो ना, वो कोई साधारण नो हे, वो स्वयं आनंद स्वरूप हे, सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे। तो ओखर कथा ला एकदम टेंशन फ्री होके सुनना हे। अच्छा, भगवान में कतका कन आनंद हे, कोनो देखे हो का? हैं? अतका कन, अतका कन, अतका कन। हाँ, भगवान में कतका आनंद हे, मैं तुमन ला बताओं। तरिया देखे, तरिया। अच्छा, डबरा देखे, डबरा। डबरा, तरिया, एक ठन का समुद्र, तीन ठन चीज। डबरा कभू कभार सुखा जाथे, गर्मी के दिन आथे ठक ठक ले, बरसात के दिन ही तान वो उबुक चुबुक। हाँ, वो घुरुवा मन भर जाथे अउ सुखा घलोक जाथे। तरिया कभू कभार सुखाथे, लेकिन अटा जाथे, सुखाथे हुआ। अच्छा, कभू सुने हो, चला तो जगन्नाथ के समुद्र सुखा गे, हम लद्दी फेंके ल जाबो कहिके? कोनो सुने हो का? हैं? फलाना तरिया सुखा गे गा, ढेकाना तरिया सुखा गे, सुने हो, कभू सुने हो कि पुरी जगन्नाथ के समुद्र सुखा गे, चला हम लद्दी फेंकबो कहिके? नहीं सुने ना? उही प्रकार से भगवान के भीतर से कभू आनंद समाप्त नहीं होय। जो आनंद सिंधु सुख राशि, अइसे आनंद के कथा ला सुने बर बइठे हो, तो एकदम टेंशन फ्री हो करके। आज राजा जनक जी हा एक ऐलान करे, का ऐलान करे जानथो? जेन हा ये परशुराम जी के यानी शंकर जी के धनुष के खंडन करही, वो माता जगत जननी संग विवाह करही। माता सीता के स्वयंवर रखे हे, दूर दूर से 10,000 राजा पधारे हे। सीता स्वयंवर प्रारंभ होने वाला हे। अउ जेन दोहा ला हमन कहत हन, लखन लखेउ रघुवंश मणि, यानी सब लक्ष्मण जी ला देखत हे। काबर देखत हे जानथव? जब सीता माता के विवाह के समय आइस, धनुष टोरे के जब समय आइस, त धनुष आगू टेबल में माढ़े, कंपटीशन चलत हे। उहू जमाना में होय कंपटीशन, भारी गोठ बात चलत दीदी मन के। हाँ, कूलर के ओधा में गोठियात, महाराज नइ जानही कहात, अतेक ऊंच में फोकट बर बइठा रहे, ऊंच में रहिथन, सब ला देखथन। हाँ। तो आज सीता स्वयंवर कइसे सुंदर कथा, टेबल में धनुष माढ़े, टारदई महाराज आगू में बइठा ले, छोलत हमी मन ला, जेन ला देखथंव तेला किथंव, तहू मन ला कोनो ला देखहूं तब फेर किहूं, हाँ, अकचका जाहू देखत रहो। तो टेबल में धनुष माढ़े हे, अउ 10,000 राजा हे, ओम रावण घलो आए हे। काबर? सीता माता कोन हे जानथव? सीता माता भक्ति हे, अउ भक्ति ला पाए के सब ला चाहे, सब भक्ति पाना चाहत हो ना? हैं? हाव, हाव, बर कहाथे, कइसे मिलही? नइ जानन महाराज, गूगल में खोजे लागही। भक्ति साधारण से नइ मिले, भक्ति बड़ा परिश्रम से मिलथे। 3-3 घंटा पालथी मोर के बइठबे त मिलथे, जुड़ाए वाले भात खाबे त मिलथे, एकाध ठन गड्ढा डिपरा म जाके झपा जाबे त मिलथे, गाड़ी पंचर होगे त मिलथे। भक्ति साधारण से नइ मिले, अब्बड़ झन के ताना सुने लागथे। तुमन भक्ति करथव त नइ करव, शंकर जी म जल कोन कोन चढ़ाथे? बने हाथ ला टांगा, आघू म नइ बलावन धर के, हाथ ला टांगा ना। हाँ, बस दू तीन झन, एक लोटा जल, अउ मन में करोड़ों छल, त कइसे होही समस्या? देखिए, भगवान ला वो लोटा के जल के कीमत नहीं है, आपके भाव के कीमत है। पत्रम पुष्पम फलम तोय यो मा भक्त्या प्रयच्छति। भगवान आपके भाव ला देखथे। शंकर भगवान के एक दिन मोर कर मिस कॉल आए रहिस। वाह, वो इतना टेंशन में रहिथे शंकर जी, मोर कर एक दिन व्हाट्सएप कर दिस, सोमेश महाराज, का होगे भगवान के? का बताबे यार, मैं का, इतना आदमी आथे, इतना आदमी आथे, चुंदी कोरे के समय नहीं है गौ। भल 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 रितो ऊपर रितो आथे। अउ ते अउ, यहाँ यहाँ दिया ल मोरे तीर टेका देथे। त थोड़ा ओमन ला कहा, "भैया, मैं पानी कांजी वाला आय हंव, आगी बुगी वाला नो हंव," कहिके। इतना भक्ति बढ़ गे, ढकेली ढकेला शंकर जी में। मैं गे रहेंव जल चघाए बर, मारिस के मुटकत मंदिर के बाहिर में फेंकाए में। मैं कहूँ, "जय हो भगवान के, तोर सब भक्त मन तरे बर तैयार हे।" तो भक्ति कैसे करो? निस्वार्थ, कुछ मांगो मत। आज धनुष तोड़े बर रावण घलो आहे, मैं धनुष ला तोड़हूं अउ सीता जी ल पा जाहूं। सब राजा मन चलेउ नाई, चले इष्ट देवन सिरु नाई। सब देवता राजा मन कैसे जात धनुष तोड़े बर? सुना ध्यान से, ध्यान चाहत हंव। कति ल देख, पंखा, हाँ, बने, बने, हाँ, वो जरूरी है, ये तो टीप के मर जाबो जात रहिबो। हाँ। ये हाथ काबर दू दू तीन तीन चार चार ठन बरत हे ना, टीपत। हाँ। तो सीता स्वयंवर के जब समय आगे, त सब राजा कैसे जाए भैया? चले इष्ट देवन सिरु नाई, सब ह पहिली चले, नहीं टूटे तहन, हे गणेश भगवान, ते कैसे नहीं टोराच यार, मैं बड़ा एकदम असमंजस हो गया। सब राजा धनुष तोड़े बर गिस, एक एक करके, एक एक करके 10,000 राजा धनुष तोड़े बर गिस, गलती एके ठन करिस, पहिली तोड़े, नहीं टूटे तब भगवान ला याद करे। चलेउ नाई, पहिली चले फिर नाई, नहीं टूटे तब भगवान के वंदना करे। अच्छा, मैं आप सबसे एक ठन प्रश्न करथंव, काम करे के पहिली भगवान ला याद करना चाही कि काम होए के बाद याद करना चाही? हैं? ओती वाले मन सन खा गे, आवाज नहीं पहुंचत ना, ब्लूटूथ कनेक्ट नहीं होत हे। हाँ, कैसे कर गे? सर्वर डाउन हे। तो काम करे के पहिली भगवान के नाम लेना चाहिए, लेकिन सब राजा भगवान के नाम नहीं लाए, धमरस धमरस जाए, धनुष ला उठाए, जा उठाई उठाए, नहीं उठाए तब हे गणेश भगवान, गणेश भगवान काकर काकर ला सुनही? 10,000 राजा बैठे, एक राजा जाए तो 9,999 राजा कहे, "ते मत टोरवाबे भगवान, हमन काला टोरबो, ठलहा बैठ जाबो अइसन।" त गणेश भगवान बहुमत के सरकार बनथे, गणेश भगवान काकर ला सुने, 10,000 के सुने, एक झन के सुने। एक राजा तोड़े बर जाए, "हे गणेश भगवान, मोर से धनुष तोड़वा देबे," त ओती 9,999 कहे, "मत टोरवाबे, हमन काला टोरबो।" बड़ा असमंजस गणेश भगवान, ते पाए के किहिस हे, अभी समय नहीं आय गा धनुष के टूटे के। जब भगवान राजा रामचंद्र जी धनुष के ऊपर हाथ ल रखही, तब धनुष के समय आही टूटे के। सब राजा जाए। अच्छा, एक चीज में ध्यान दूं, गलती होगे तब भगवान ला याद कर। कहूं दू गाड़ा धान जादा होगे त, वाह, धरतिया जाके पोटास ला मारे भैया, तब जाके बांचे धान, सफ्फा जर जाती। अउ दू गाड़ा कम होगे त, का करबे गा, समारू भगवान ला मंजूर नहीं रहिस होही। गलती होगे त भगवान, अउ बने होगे त मैं। रामायण ला कोन करत गा? हमन तान गा, हमी मन तान, आगू आगू में। अउ कहूं पंडाल उड़ा गे त का करबे गा, भगवान ला मंजूर नहीं रहिस। बने बने में अपन, अउ बिगड़ गे काम तहन भगवान, वो खड़े भगवान, सब धपा दो मोरे ऊपर। तो राजा मन काय कहे, "हे भगवान गणेश, ते नहीं टोरवाएच गा।" सब मिल के गणेश जी के वंदना करत। गणेश जी काला करे, वो तो बेचारा थथर मथर अपने मारे मरत हे, तो वो खुद वजन हे, धनुष वजन। सब राजा धीरे धीरे गिस, लेकिन कोई भक्ति ला न पाइस। भक्ति पाना कैसे हे? जीवन में भक्ति कब आही? जब त्याग करहू। माता कौशल्या त्याग करिस हे, राजा दशरथ जी त्याग करिस हे, तब जा करके ओखर घर में राम आइस हे। कैसे त्याग? मनु शतरूपा के रूप में 23,000 साल ले, मनु अउ शतरूपा 23,000 साल ले तपस्या करिस, तब जाके भगवान ओखर घर आइस। अउ तुमन 3 घंटा बैठे बर 12 प्रकार के आसन बना डारथव। कोनो गोड़ ला मुड़ी में रखत हे, कोनो मुड़ ला गोड़ में रखत हे, कोनो गोड़ ला ओती लमाथे, कोई ओती लमाथे। मोर सब डहर नजर रहिथे गा, ऊंच में बैठे हो त। कुर्सी वाला मन तो अपन ओरमा दे हे, ये मन हे एती ओती, कुछ ना वो, कुछ ना दुखाई उधार। ये कथा डहर ध्यान नहीं हे, कथा डहर ध्यान रखो। बोल दे लखन सिया रामचंद्र की, हनुमान जी महाराज की, दिनेश भैया की, सोमेश महाराज की, चोरों की, डकैतों की, सब में जय बोला, ध्यान नहीं था, ध्यान नहीं। जय हो, जय हो, ये ती का बोलथे तेकर ठिकाना नहीं हे। असली बात पर मन के ध्यान नहीं हे। मैं देखत रहेंव ना, वो दीदी केवट प्रसंग ला बोलत रहिस ना, ओ दिल देख। मैं घूम घूम के मोला देखे हूँ, मैं तो काबर लुंगी वाला, दुधिया चिन्हा जाता। पंडाल के गोल भांवर घूम के देखे हंव, कोनो ह माछी मारत, कोनो आई कासा खाए बहिनी या। ध्यान ले एकाग्र करो। आज भगवान रामचंद्र जी के विवाह होने वाला है जगदम्बा सीता संग। एक सुंदर भजन के आनंद, फिर आगे कथा ला सुनबो। बोल जय राजा रामचंद्र की जय। तोर बर भरोसा हे गा, तोर बर विश्वास हे। मोर जिनगी पार लगाबे, इही तो बस आस हे। जय जय अंजनी के लाला, दुख राम के हरने वाला। ताली बजा। जय जय अंजनी के लाला, दुख राम के हरने वाला। जय जय अंजनी के लाला, दुख राम के हरने वाला। जय जय अंजनी के लाला, दुख राम के हरने वाला। जय जय अंजनी के लाला, दुख राम के हरने वाला। तोर बर भरोसा हे गा, तोर बर विश्वास हे। तोर बर भरोसा हे गा, तोर बर विश्वास हे। तोर बर भरोसा हे गा, तोर बर विश्वास हे। तोर बर भरोसा हे गा, तोर बर विश्वास हे। मोर जिनगी पार लगाबे, इही तो बस आस हे। जय जय अंजनी के लाला, दुख राम के हरने वाला। जय जय अंजनी के लाला, दुख राम के हरने वाला। दुनिया ला दुख होथे ता राम जी ह आथे जी। दुनिया ला दुख होथे ता राम जी ह आथे जी। दुनिया ला दुख होथे ता राम जी ह आथे जी। दुनिया ला दुख होथे ता राम जी ह आथे जी। राम जी ला विपत परे मा हनुमान ह आथे जी। राम जी ला विपत परे मा हनुमान ह आथे जी। राम जी ला विपत परे मा हनुमान ह आथे जी। राम जी ला विपत परे मा हनुमान ह आथे जी। तोर बर भरोसा हे गा, तोर बर विश्वास हे। तोर बर भरोसा हे गा, तोर बर विश्वास हे। तोर बर भरोसा हे गा, तोर बर विश्वास हे। तोर बर भरोसा हे गा, तोर बर विश्वास हे। मोर जिनगी पार लगाबे, इही तो बस आस हे। जय जय अंजनी के लाला, दुख राम के हरने वाला। जय जय अंजनी के लाला, दुख राम के हरने वाला। ला धर के बड़े काम कर जाथस जी। तैं छोटे रूप ला धर के बड़े काम कर जाथस जी। तैं छोटे रूप ला धर के बड़े काम कर जाथस जी। तैं छोटे रूप ला धर के बड़े काम कर जाथस जी। जब कोनो काम नइ आवे तहीं काम बस आथस जी। जब कोनो काम नइ आवे तहीं काम बस आथस जी। जब कोनो काम नइ आवे तहीं काम बस आथस जी। जब कोनो काम नइ आवे तहीं काम बस आथस जी। तोर बर भरोसा हे गा, तोर बर विश्वास हे। भरोसा हे गा, तोर बर विश्वास हे। तोर बर भरोसा हे गा, तोर बर विश्वास हे। भरोसा हे गा, तोर बर विश्वास हे। मोर जिनगी पार लगाबे, इही तो बस आस हे। जय जय अंजनी के लाला, दुख राम के हरने वाला। जय जय अंजनी के लाला, दुख राम के हरने वाला। तोर बर भरोसा हे गा, तोर बर विश्वास हे। मोर जिनगी पार लगाबे, इही तो बस आस हे। जय जय अंजनी के लाला, दुख राम के हरने वाला। तो आओ, सुंदर, आज जनकपुर में माता जगदम्बा भवानी सीता जी के स्वयंवर के कार्यक्रम आयोजित हे। ये कथा ल ओकरे सेती बतात हंव, बर बिहाव के सीजन चलत हे। अउ महूं दू चार ठन भांवर ला छोड़ के आए हंव, मोर मन उही डहर जावत रहिस। मोर बिना कइसे भांवर होही, मोला बलाए रहिस गा। तब भांवर भांवर कहिके दिमाग में राहत, अब्बड़ दिन हो गे सीता स्वयंवर के कथा ल कहात में। तो अच्छा, ध्यान दे करके सुनो, माता जगदम्बा के अब स्वयंवर के समय हे। सब राजा अभिमान से जात हे। राजा मन बड़ा अभिमानी, कई झन मन भारी अभिमानी। हाँ, चल तो, का होही, चल तो मैं हंव। अउ जब कहीं होथे तहन पल्ला उही भागथे, पाछू डाहर ले। भागो रे, ये नहीं जमिस काम। अंगूर खट्टा हे। एक ठन कहावत हे, अंगूर खट्टा हे। अंगूर खट्टा हे के मतलब अंगूर के पेड़ में अंगूर फरे रहा। एक झन लोमड़ी कहत, मैं अंगूर ला सबो ल खा दूं। चार घांव कूदिस अउ नकडेर्रा के बल गिरिस झरंग ले। बिलई आके कहिथे, खा ना बाबू, अब का हो गे? टार भई रे, खट्टा हे, नहीं खानी चाहिए। काम नहीं बना तो बहाना बना के छोड़ देथे। सबो राजा प्रयास करत हे धनुष ल उठाए के, लेकिन तिल भर कोनो धनुष ल नहीं उठाए सकत हे। धनुष काखर से उठही जानथव? राम काज होथे काखर से? राम काज होथे जेन हल पर भगवान ला सुमिरन करथे, ओला भगवान के राम काज होथे। ये रामचरित मानस के आयोजन आपके गांव में होय हे, ये साधारण कार्यक्रम नो हे। ये मा कतका मेहनत करके, लगन करके, बाहिर ले मंडली ला बला करके, ओखर सेवा करके, बड़ा मेहनत से कार्यक्रम होथे। तो राम काज करे बर बड़ा मेहनत चाहिए। सब राजा बारंबार जात हे, हाथ पैर ला ठोकत, मूंछ ला ताव देवत, तिल भर धनुष ल नहीं उठा सकिस हे। तब राजा जनक जी के मन में बड़ा असंतोष हो गे। राजा जनक जी मने मन कहत हे कि हे विधाता, आज मोर बेटी कुंवारी रहि जही तइसे लागत हे। राजा जनक जी महाराज सिंहासन में माथा पकड़ के बइठे हे कि मैं ह विधाता तोर का बिगाड़ेंव? मैं या तो ये शपथ लेके गलती कर देंव, जेन ये शंभू के चाप के खंडन करही, तेन मोर बेटी संग विवाह करही, मोर से बड़ा भयंकर गलती हो गे। राजा जनक जी रोष में किहिस हे, तजहु आस निज निज गृह जाऊ, सब आसा ल छोड़ो अउ अपन अपन घर जाओ। कोई धनुष ल नहीं उठा सकिस। राजा जनक जी के जब अइसे बात सुनिस, तो उही सभा में राम अउ लक्ष्मण जी बइठे रहिस। राम अउ लक्ष्मण जी जब वो सभा में बइठे रहिस हे, देखो राम जी कतका सरल हे। हाँ, हमला तो साधारण कुर्सी नहीं मिलत हे अउ रिसा के रेंग देथन। मैं आपके जीवन से लेके बतात हंव, हमन किथन ना हम हिंदू हन, हिंदू हन, त पहिली राम बन के देखो। वो सभा में राम जी बइठे हे, लक्ष्मण जी बइठे हे, जनक जी कहत हे चुटकी बजा के, अब कोई अपन आप ला वीर मत किहू, काबर साधारण से शंकर जी के धनुष ककरो से नहीं उठत हे, त मोर बेटी से विवाह कोन करही? तजहु आस निज निज गृह जाहु, सब जाओ अपन घर। जब लक्ष्मण जी ये बात जब बोलिस, जब सुनिस, तो लक्ष्मण जी के मन में बहुत पीड़ा हो गे। लक्ष्मण किथे कि जेन सभा में रघुकुल के कोई व्यक्ति एक बार बइठ जाय, त कखरो हिमाक नहीं होय कहे के कि तजहु आस निज निज गृह जाहु। कही जनक जस अनुचित बानी, विद्यमान रघुकुल मणि जानी। राजा जनक, आपके कहना बिल्कुल अनुचित हे। तमतमा गे, कई झन तमतमहा किसम के रहिथे। ओखर संग में घूमना नहीं चाहिए, तहू मार खाही, तहू खवा दिही। हाँ, क्षणे रुष्टा, रुष्टा तुष्टा क्षणे क्षणे, एक ठो श्लोक रहिस चौथी पांचवी संस्कृत के पुस्तक में। क्षणे रुष्टा, क्षणे तुष्टा, रुष्टा तुष्टा क्षणे क्षणे। जेन क्षण में रिसा जाथे, क्षण में खुश हो जाथे, क्षण में रिसा जाथे, क्षण में खुश हो जाथे, अउ चलता फिरता टाइम बम हे, पांच हाथ उठ के रहा, निछरिया जाए। जेन आदमी पल में निराश हो जाथे, पल में खुश हो जाथे, पल में भड़क जाथे, वो चलता फिरता टाइम बम हे, कतका बेर फूट जाही तेकर ठिकाना नहीं। लक्ष्मण जी महाराज भन्नाट खड़ा हो गे, पंछा ल भवा फेंक दिस। मोर करा एके ठन हे, ओकर करा रहिस तीन चार ठन। पंछा ल भवा फेंक दिस। राजा जनक, कही जनक जस अनुचित बानी, विद्यमान रघुकुल मणि जानी। राजा जनक, तैं कहत हस बिल्कुल अनुचित हे, आप कहत हस कोई वीर नहीं हे, इहाँ रघुवीर बइठे हे तोर दरबार में। हाँ, आप किथो राजा जनक कोई वीर नहीं हे, रघुवीर आपके दरवाजा में बइठे हे। हाँ, अच्छा, राम जी काय रघुकुल के मणि। अच्छा, मणि ऊपर आँच आथे त फणी खड़ा हो जाथे। लक्ष्मण जी काय? लक्ष्मण जी काकर अवतार हे? शेष सहस्त्र जीव जग कारण, सो अवतरेउँ भूमि भय तारण। लक्ष्मण जी महाराज शेषनाग के अवतार हे, अउ राम जी कोन हे? मणि। मणि ऊपर आँच आइस त फणी खड़े हो गे, सब झन डेर्रा गे, कोन लइका खड़ा हो गे रे नानचक के। काबर लइका मन बोलथे तब गारी भर खाथे। सबले छोटे भाई जेन घर के होही ना, तेन ला पूछ लो, जाके दरद लो। छोटे भाई कुछ बोलही त चुप रह, नानचक हस पटर पटर मारथे, चुप करा दे। उसने वशिष्ठ जी विश्वामित्र किथे, लक्ष्मण, तैं साइड हो जा, तैं कुछु मत बोल, तैं झगरा करा देबे। लक्ष्मण जी महाराज किथे कि गुरुजी, मैं आप ला बता दंव कि ज्ञान में अउ बल में बड़े छोटे देखे नहीं जाय। ये राजा जनक का कहत हे, कोई वीर नहीं हे, धनुष ला उठा नहीं सकत हे, त हमन काय अन बइठेन तेन? लक्ष्मण जी महाराज किथे कि राजा जनक, ये धनुष के काय कहा, मैं पूरा संसार टांग दूहूं किथे। राजा मन किथे, उठा भइया, काबर ये धनुष तो उठत नहीं हे, ये तो पूरा पृथ्वी ल टांगे के बात करत हे। अउ शेषनाग के अवतार घलो हे, गोरी मुही बोहो हे, टांग टुंगा दिही त हमन सब चपका जबो ददा किथे। लक्ष्मण जी किथे कि राजा जनक, एक फोकला धनुष के तैं काय बात करथस, मैं पूरा लव निमेष ब्रह्मांड निकाया, पूरा ये ब्रह्मांड ल उठा दूं। कंदुक युव ब्रह्मांड उठाओ, काचे घट जिमि फोरहि डारो। राजा जनक, फुटबॉल सही ये पृथ्वी ल उठाहूं। अउ कइसे करहूं किथे? कच्चा घड़ा नहीं देखे, कच्चा घड़ा कुम्हार बना के रखे रहिथे, उसने चपक दूं। सब राजा किथे, उठव रे दादा, इहां त हमी मन चपका के मरइया, फोकट बरहा परेन भइया। एक राजा काय कहिथे, मत जा केहेंव त माने नहीं। अलग अलग सबके एक्सप्रेशन रहिथे, सब ला बताय लगथे। राज दरबार में मत जा केहेंव त माने नहीं। ओ जाबो, जाबो, ये दे, उठइया हे अब, देखे दे। सब राजा थरथर मथर, सबके प्राण गला म आगे, सब त्राहि माम करे धर लिस हे भगवान, लक्ष्मण जी पृथ्वी फोर दिही, त हमन कहां जाबो, हमर घर दुआर भसक जाही। त एक राजा किथे, टेंशन के बात नहीं हे, टेंशन लेने का नहीं। काबर? एखर घर दुनिया ले बाहिर हे का? ये पृथ्वी ल फोड़ही त एखरो घर जाही। हमी मन भर थोरे मरबो, यहू मरही। हाँ, बइठव तब फेर बइठव। हाँ, हाँ, वो सब वह सिंहासन ले अपन सब उठा डरे रहिन। चलो दादा, चलो, चलो, बरा उरा कहीं रहा, इहाँ पृथ्वी फोटइया हे। फेर सब राजा बइठ गे। विश्वामित्र जी किथे, "रुको, रुको, ए लक्ष्मण जी थोकन लइका हे, भड़क गे लइका, मत डेर्राव।" हमन नइ डेर्रान। काबर डेर्राबो गा नानचक लइका ला? फोर दुहूं किथे, फेर भागे ल धर। अइसने होथे, अइसना आदमी मन ला भक्ति नहीं मिलय। जे रामायण में बइठ के रामायण नहीं सुनय, तेला कभू राम जी के भक्ति नहीं मिलय। राम जी के भक्ति पाना हे त राम जी में अनन्य प्रीति रखव, सीता जी में अनन्य प्रीति रखव। तो लक्ष्मण जी महाराज जब बोलिस, तो लखन सकोप बचन जब बोले, डगमगानि मही दिग्गज डोले। जब लक्ष्मण जी ये बात ला किहिस हे कि कच्चा घड़ा सही कचार दूं कहिके, तब धरती हाले धर लिस। तो लक्ष्मण जी महाराज ल सब किथे जाके राजा मन, लक्ष्मण जी महाराज एक ठन बात बताबे किथे, ध्यान से सुनहू, हमी मन आखिरी तन न गा। हाँ, हमी मन ल झेलना हे, हम तो लास्ट हे। कहूँ जा नहीं सका, दूसरा आने वाला नहीं है। तो लक्ष्मण जी महाराज ल किथे कि हे लक्ष्मण जी, आप कहत हव कि ये पृथ्वी ल फोर देबो, ये संसार ल पेचका देबो, एला अइसे टांग देबो, गेंद बरोबर कचार देबो, ताकत हे त नहीं है, अइसे किथे। लक्ष्मण जी किथे, नहीं है यार ताकत किथे। या, त ते हवाबाजी चलत रहिस। अच्छा, एक सूत्र बतात हंव। एक आदमी किथे, महाराज, मोर कर घोड़ी हे तेन एक भागथे। महाराज, मोर कर एक घोड़ी तेन एकदम सादा सादा बादर सही, एक भागथे, कान अइसे अतका ऊंच के, भयंकर सुंदर घोड़ी, ओमे गुने गुन हे, गुने गुन हे, कमी एक एक ठन हे। सोमेश महाराज किथे, का कमी गा, मर गे किथे। या, त ओते कन गुन के मतलब हे का होय? ये हे, वो हे, वो हे, अंतिम में मर गे का? तइसे लक्ष्मण जी, यूं करबो, यूं करबो, ये धनुष ल उठाबो, ये ब्रह्मांड ल फोरबो, ताकत नहीं है किथे। या, लीला कराबो, रामायण कराबो, गम्मत कराबो, पैसा नहीं है। अइसे बन जाही? नहीं बने। अच्छा, बात हांसी के, लेकिन एक ठन बड़ा जोरदार सूत्र बतात। तोड़ौं छत्रक दंड जिमि, लक्ष्मण जी कहत, ये धनुष ला ना, जइसे वो बरसात में उगथे पैरा म, का किथे? फुटू। तुमन तो बोला, तुमन ला पूछत हंव, एमन तो पूरा जानकार हे। जतका कन मैं कहत हंव, ततका कन इहू मन जानत हे। हाँ, ते पाय घुच करिथे महाराज, हाथ उतला डोलाथे, फाट ले पर जी डाढ़ल। त मोर आदत से पूरा वाकिफ हे, मैं का कहने वाला हंव, का नहीं कहा, सब। अब बड़ा सौभाग्य के बात हे, राम जी जइसे सरल होके बने रहिस ना, मोर साइड में बइठे हे सचिन भैया, इहू राम कथा के मोर से अच्छा वक्ता हे, मूर्धन्य विद्वान हे, तभो चुप बइठे हे। सरलता एकरे सीखा। तो लक्ष्मण जी महाराज किथे कि हे भगवान, तोड़ौं छत्रक दंड जिमि तव प्रताप बल नाथ। जइसे बरसात में फुटू ल उखान के लइका मन फेंक देथे, हे राजा जनक, तोर धनुष ल घलो उखाड़ के उसने फेंक दूं। लेकिन कइसे? तव प्रताप बल नाथ, बात में ध्यान दो। लक्ष्मण जी कहत हे, संसार ल घलो फोड़हूं, ये पृथ्वी ल घलो फोड़हूं, धनुष ल घलो उठाहूं, लेकिन कइसे? तव प्रताप बल नाथ, भगवान आपके कृपा के बल पर मैं यह पुरुषार्थ करके दिखाऊंगा। लक्ष्मण जी कहत हे, मैं धनुष ल तोड़हूं, लेकिन कइसे? राम जी के कृपा से, राम जी के आशीर्वाद से। आप हर कार्य करो, लेकिन राम जी के आशीर्वादों में जरूर सम्मिलित करो। तोड़ौं छत्रक दंड जिमि, तव प्रताप बल नाथ, भगवान आपके कृपा के बल पे। तो भगवान के कृपा के बल पे आप कार्य करो। अच्छा, भगवान ला याद नहीं करो, यही सबसे बड़े समस्या। मोर कर कई झन समस्या लेके आथे, महाराज, मैं पूजा करथंव, पाठ करथंव, गर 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 शंकर भगवान में जल रितोथंव, ओतेक धुरिया रेंग के जाथंव, तभो भगवान मोर ऊपर दया करबेच नहीं करे, दया करबेच नहीं करे, दया ल उल्टा कर दो। हाँ? द, या, या, द। भगवान ला याद करो। भगवान के जब याद करहू तब दया करही, बिना याद करे पड़ोसी नहीं आवय। तब भगवान कहाँ हे? भगवान ला हर पल याद करो, सुख में, दुख में, हर पल याद करो, तब भगवान कृपा करही। आज भरी सभा में लक्ष्मण जी कहत कि हे भगवान, आपके आज्ञा होही तबे धनुष ला तोड़हूं। त राम जी किथे, बइठ जा ददा, मैं तोड़हूं एला किथे, अंते तंते हो जाही फेर। तो लक्ष्मण जी बात ला जब चिल्लाइस तो डगमगानि मही दिग्गज डोले। राम जी कहत हे, शांत लक्ष्मण, शांत लक्ष्मण, तोर कहे ले ये धरती डोलत हे, धरती के डोले ले ये महल डोलत हे, महल के डोले ले सबके सिंहासन डोलत हे। शांत हो जा, राम जी बात के गौर करहू। शांत लक्ष्मण, तोर चिल्लाए ले धरती डोलत हे, धरती के डोले ले महल डोलत हे, महल के डोले ले सबके सिंहासन डोलत हे। लेकिन लक्ष्मण जी किथे, का फायदा महाराज, मोर चिल्लाए ले महल डोलत हे, धरती डोलत हे, सिंहासन डोलत हे, अभी भी दू चीज तो डोलते नहीं हे कि। दू चीज ह डोलतेच नहीं हे कि मोर डोले ले, मोर चिल्लाए ले, ये संसार हालत हे, संसार के हाले ले, ये महल हालत हे, महल के हाले ले, सिंहासन मन हालत, सिंहासन के हाले ले, राजा मन हालत, दू चीज तो अभी नहीं डोलत हे कि। राम जी किथे, का लक्ष्मण, एक तैं नहीं डोलस, ना ये धनुष नहीं डोलय, दूनों में से कोनो एक डोलते काट मिलतिस कि। या तो तैं उठ, नहीं तेला उठा धनुष ला, तब काम बनी। दोनों में से कोई एक डोला। तो राम जी किथे कि बैठ जाओ लक्ष्मण, काबर पूर्व दिशा में जा करके देखो, सूर्योदय के पहिली अरुणोदय होथे। अरुणोदय माने समझथव? सूर्य के पहिली जेन लालिमा रहिथे ना, ओला अरुणोदय किथे। तो राम जी किथे कि हे लक्ष्मण, पूर्व दिशा में जा करके देखो, सूर्योदय के पहिली अरुणोदय होथे। तो तेहा, मैं सूर्य हूँ, वो सूर्य के ते अरुणोदय अस। अब तोर लालिमा छा गे, अब मोर उगे में समय नहीं है, अब मैं खड़ा हूँ और ये धनुष के भंजन करूँ। राम जी से कहाथे। आगे एक भजन सुन करके कथा सुनबो। बोल राजा रामचंद्र की जय। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। आँखी कहे तोला देखत रहितेंव, मन कहे तोला सोचंव। धक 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 हृदय धड़कत हे, कहाँ कहाँ तोला खोजंव। तैं बहार बन के आ जाना मोर पतझड़ जिनगी मा। तैं बहार बन के आ जाना मोर पतझड़ जिनगी मा। तोर सदगुण भगती मा रामा, मोर जान बसे हे, मोरे परान बसे हे। प्रेम से बोले रामचंद्र भगवान की। हाथ भले झन उठाव दाई हो, कसरत करत तइसे लगथे। जय भी बोलाना है। प्रेम से बोले रामचंद्र भगवान की। हाँ, बाबू पीला मन से घलो निवेदन हे, नहीं तो इकरेच मन भर आन, इकरेच मन भर आन तइसे लग जाथे। आप मन से भी निवेदन हे। प्रेम से बोले रामचंद्र भगवान की। बढ़िया। सुनबो ना, गावन नहीं। हाँ, नहीं तो वेल कहा था। सुनहू, सुनहू ना, गावन ना। मोला गाए गाए बर, मोला सुने सुने बर, मोला गाए गाए बर भाथे वो राम के अमर कहानी। मोला सुने सुने बर भाथे वो राम के अमर कहानी। राम के अमर कहानी, वो दीदी सिया राम के अमर कहानी। राम के अमर कहानी, वो दीदी सिया राम के अमर कहानी। मोला गाए गाए बर, मोला सुने सुने बर, मोला गाए गाए बर भाथे वो राम के अमर कहानी। मोला सुने सुने बर भाथे वो राम के अमर कहानी। राम के नाम ह बड़ दुर्लभ हे, अंत समय नइ आवय जी। जनम जनम के जतन करइया, संत पार नइ पावय जी। राम के नाम ह बड़ दुर्लभ हे, अंत समय नइ आवय जी। जनम जनम के जतन करइया, संत पार नइ पावय जी। जनम जनम के जतन करइया, बड़े ऋषि मुनि अउ, बड़े ऋषि मुनि अउ ज्ञानी, सिया राम के अमर कहानी। मोला गाए गाए बर भाथे वो राम के अमर कहानी। सकल जगत के पार लगइया राम कथा वरदानी हे। जे हर गाए महिमा राम के, ओ जग मा सनमानी हे। सकल जगत के पार लगइया राम कथा वरदानी हे। जे हर गाए महिमा राम के, ओ जग मा सनमानी हे। जे हर गाए महिमा राम के, ओ जग मा सनमानी हे। जे हर गाए महिमा राम के, ओ जग मा सनमानी हे। महूँ गावत हवं, महूँ गावत हवं, तुमन सुनत हव वाणी ला, सिया राम के अमर कहानी। मोला गाए गाए बर भाथे वो राम के अमर कहानी। मोर भैया तैं हा गा ले, मोर दीदी गुनगुना ले। मोर भैया तैं हा गा ले, मोर दीदी गुनगुना ले। मोर भैया तैं हा गा ले, मोर दीदी गुनगुना ले। शुरू होगे हावय गाँव म सुघर राम कहानी। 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 मोर भैया तैं हा गा ले। देखो दीदी हो, हमन केवल भजन करे बर आहन, अइसे नहीं हे ना। हमन केवल भजन करे बर आहन, अइसे तो नहीं हे। या केवल कथा सुनाए बर आहन, अइसना घला नहीं हे। भात खाए बर दार के जरूरत पड़थे, दार अउ भात दूनों ल खाए बर चटनी के जरूरत पड़थे। तो सबो धर के आए हन, गीत संगीत, बाजा रुंजी, कथा प्रसंग, गीत संगीत, सबके साथ आहन। अउ केवल भजन करे बर आहन, अइसना नहीं हे, भजन करवाए बर घला आहन। तो मैं निवेदन करत हूँ, हाथ गोड़ ल अइसे सकेल के झन बइठे करो। काबर गाना के मतलब का हे भाई? गाना के मतलब समझो का? मोर भैया तैं हा गा ले, मोर दीदी गुनगुना ले। अउ कुछ नहीं, तरी हरे ना, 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 मोर सुर, अइसे कहिथो नहीं, थपड़ी पीटथो नहीं, त अइसे जोर जोर से थपड़ी पीटो, नाचो, अइसना नहीं कहूँ मैं, ओतेक कन के एक लेकिन मात्र ये बइठ के हल्का हल्का। मोर भैया तैं हा गा ले, मोर दीदी गुन, अतकच कहत हूँ ना, अच्छा लागे। अइसे लगथे कि दीदी मन ह सुनत हे अउ आनंद लेत हे। नहीं त अइसे लगे, जबरन बइठा हे गा, चलो, रोजी, जइसे चुनाव चलथे त 500-500 रोजी नहीं लेथे त चलो वो दीदी हो, चलो। अउ सब झन जात हे, 100 झन जात हे, एक झन प्रत्याशी पीछू में वोट देथे के झन 20 झन। अउ खाए के झन 80 झन, तो वो अच्छा नहीं लगे ना। वो भतेड़ा खा, भंडारा म खा, नहीं सकी, जबरन मत बइठे रहो, मैं कहत हूँ कि एक मतलब, सहीच में कीर्तन सुने बर बइठे लगना चाहिए। नहीं, नहीं, वो दीदी हाँसत हे, हमन पोरसे हन दादा, अइसे कहिके। अलग से साड़ी वाले मन चिन्हा जात हे, आंगनबाड़ी वाले कहिके, नहीं तो ये तो रामायण मा करइया अइसे कहिके। तो निवेदन करत हूँ दाई हो, कथा सुनत हो ना तो कथा के जन चुपचाप बइठो। लेकिन जस्ट विपरीत हे महाराज, कथा चलथे ततका जन आपस में गोठियाथे ओमन, तोर ला थोड़े सुनही। अउ जतका जन भजन सुनथे ना ततका जन ओमन चुप बइठ जाथे, जतका जन चुप बइठना ततका जन चुप नहीं बइठ। मैं निवेदन करत हूँ, तो हाथ जोड़ के मोर भैया मन से, दीदी मन से निवेदन करत हूँ, का प्रेम से बोला जय रामचंद्र भगवान की। अउ कह रहे, मोर भैया तैं हा गा ले, मोर दीदी गुनगुना ले, मोर भैया तैं हा गा ले, मोर दीदी गुनगुना ले। शुरू होगे हावय गाँव म सुघर राम कहानी, शुरू होगे हावय गाँव म सुघर राम कहानी। मोर भैया तैं हा गा ले, मोर दीदी गुनगुना ले, मोर भैया तैं हा गा ले, मोर दीदी गुनगुना ले। शुरू होगे हावय गाँव म सुघर राम कहानी, शुरू होगे हावय गाँव म म सुघर राम कहानी, शुरू होगे हावय गाँव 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 म सुघर राम कहानी। शुरू होगे हावय गाँव म सुघर राम कहानी, सिया राम कहानी। बोलिए राजा रामचंद्र की। तो आज राजा जनक जी के दरबार में सीता स्वयंवर में लक्ष्मण जी के बात ल जब सुनिस, तो राम जी किथे कि शांत हो जाओ लक्ष्मण, अब मोर समय आ गे हे ये धनुष ल तोड़े के। अच्छा, एक चीज देखो, लक्ष्मण जी जागिस काखर कहे ले? बाबा मन, थोकन रिप्लाई मारा ना, थोड़ा दांत ल देखाओ कम से कम। लक्ष्मण जी जागिस काखर कहे ले? जनक जी के कहे ले ना। जनक जी कहूं गारी नहीं दे रहितिस, भगाओ इहां ले, कोई काम नहीं हे। नहीं, तुमन ला नहीं कहत हंव वो, वहां उठ उठ के रेंग दिस। टारदाई महाराज भगाओ भगाओ कहा। तो लक्ष्मण जी जागिस काखर कहे ले? सियान के कहे ले। समाज में सियान के बहुत बड़ अहमियत हे। अच्छा, आज के युवा पीढ़ी यदि सियान मन के सुनही तब बहुत सुख पाही। ये दे, अब ले तो गाय हमारी माता है, हमको कुछ नहीं आता है। देख, देख दादा, हाँ, शुरू होगे हवय गांव म राम कहानी। ये जान दे, जान दे, जान दे। उहू आ गे, लेकिन आदमी मन नहीं आवत हे, उही तो समस्या हे। हाँ, जाओ, जाओ। तो कुकुर घलो एक परत के आग चल दिस, गाय घलो आग चल दिस। माने जानवर मन में कतेक सहानुभूति कथा के प्रति, सुन के तीर में ओध जथे बिचारी मन। अउ मन तो भात खवाबे तब नहीं ओधय, झर्रा के रेंग देथे गौ। पहिली जमाना में पैरा ल दसावन रामायण में, तब पैरा में बइठय, पहिली जमाना में गा, तब पैरा ल झर्रा के उठय। अब चिक्कन मेट में बइठथे, तभो कई झन झर्रा के उठथे। तब मैं सोचेंव, ये मन झर्रा के उठथे त उठथे काला? तब सोचेंव, भई के दादा कथा ल झर्रा के रेंग देथे, सुनथे अउ इहें, एल महाराज, तहीं रखे रहा तोर कथा। तो लक्ष्मण जी महाराज कहाथे, धनुष ल तो तोड़ दूं भइया, लेकिन तोड़ दूं तो एक ठन समस्या हे, सीता माता गड़बड़ खा जही बिहाव, वो तोर संग होने वाला हे। तो लक्ष्मण जी जागिस काखर कहे ले? सियान के कहे ले। मैं जतका युवा भाई मन हे, ओमन ला कहना चाहत हंव, जीवन में यदि सुख चाहत हव, उन्नति चाहत हव, तो सियान के बात ला सुनव। आजकल बिचारा मन, सियान मन वो लींबू मिर्चा टांगथे नी दुआरी में, तइसे बरोबर दुआरी में कई झन लउठी धरे बइठे रहिथे डोकरा मन। चुप अइसे। मैं देखथंव पहिली जमाना में नहीं सियान ला बइठारय, कुकुर मत खुसरय कहिके। अब कुकुर ला बइठारथे, खतहा डोकरा मत खुसरय घर में कहिके। समय विपरीत हो गे, पहिली सुस्वागतम, अब कहिथे कुत्ता ढिल्ला हे। समय बदल गे हे, समय बदलत नहीं, समय बदलत हे, संसार उही, हमर मन के सोच बदलत जात हे। लक्ष्मण जी जागिस काखर कहे ले? सियान के कहे ले, जनक जी के कहे ले। आजकल के युवा पीढ़ी में ही कमी आथे कि वो अपन सियान मन करा बइठत नहीं हे। मोर उमर हे 19 साल। हाँ, तुमन ला बता देथंव, मैं 19 साल के हंव, 24-25 साल टाइप के दिखत ना, मॉडल हे। हम थोड़ा न्यू मॉडल के, पुराना नो हंव, 1900 वाले। हाँ, हाइब्रिड वाले। 19 साल के हंव। ये सियान मन के सत्संगति के फल हे कि आज ये जगह में बइठ के मैं राम कथा कहत हंव। आजकल के मन ला देखो तो जंवारा बोए सही का, अइसे एक अंगुल चनवा दिही, ओखर मन के चुंदीच ल मैं देखथंव। लइका मन के, हमर में थोरे। काबर महाराजे कहाथे, महाराजे में बइठे हे, कहा बाय हो जाही। एक अंगुल से चनवा देथे, अउ ऊपर खड़ी जंवारा बोए सही। अउ चकरा चकरा रेंगथे कचटूटी होए सही। काबर? वो तो इहां तक ले बोचकत ना ओखर जींस हे। धिक्कार हे अइसे आदमी जेन वस्त्र पहिनथे। मैं आजकल के युवा पीढ़ी मोला बहुत दुख लागथे। जब मैं 19 साल के लइका मंच ले बइठ के राम कथा किथंव, अउ मोर राम कथा सुने बर मोर जोड़ के कोनो नहीं बइठे रहय, तब बहुत दुख लागथे कि आज के समाज कहाँ जात हे, आज के समाज के हीरो कोन हे? तोतरा शाहरुख खान। बरोबर किरण नहीं बोल सकत हे, हीरो हे कहाँ? हीरो एला बनाओ जेन अपन पत्नी ला पाए बर पथरा में तको पुल बना करके रावण असन बड़े दैत्य के संहार करिस। राम जी ला अपन आइडल मानो, हीरो मानो। त कहाँ ओ तोतरा शाहरुख खान ला मानत हे? आजकल के युवा पीढ़ी के विचार का हे? केवल सब वो यम यंत्र धरे हे, यम यंत्र माने फोन, एदला, सब एला धरे हे। हाँ, हाँ, ये आवाज, हाँ, ये दे, ये दे, हाँ, ये दे, वो ट्रक में जाके आ गई है। अइसने थोत, हाँ, ये दे, पहुंचत हे। कहाँ हो? ऊपर पहुंच गए। इही यम यंत्र कारण सब बर्बाद होवत हे। विकास एला आविष्कार करे रहिस अच्छाई बर, उपयोग करत बड़ा भयंकर खतरनाक उपयोग। हमर घर हमर भाई धाय ऊपर, धाय नीचे, धाय ऊपर, धाय नीचे। कइसे करथच रे? टावर नहीं ना भैया, अइसे। मैं कहता, तोर टावर के चक्कर में घर भर के पावर सिरा गे हमर। ये बड़ा खतरनाक यम यंत्र। लक्ष्मण जी जागिस काखर कहे ले? सियान के कहे ले। सियान बिना धियान नहीं होय। सियान के सुनो, सियान से सलाह लो। एक समय भई गे गा, वो बिहाव कथा ल जरूर तुमन सुने हो। एक झन के बिहाव होइस, ओकर ससुराल ले फरमान आ गे, बारात में कोनो डोकरा ढाकरा ल नहीं लाना हे। हाँ, डोकरा ढाकरा मन बारात में जाथे तहन किच किच करथे, बने रेंगय नहीं, ना खाय नहीं, पियय नहीं, टुप ले आ जाथे, 7 बजथे तहन बरोबर परघनी नहीं हो रहा हे, लहुट जाथे ओकर मन के गाड़ी। उहाँ ले फरमान आ गे, तुंहर बिहाव होही मोर बेटी संग, लेकिन बारात में कोनो डोकरा नहीं आना चाहिए। किस टूरा मन खुश हो गे, काबर डोकराच मन ला तो साइड हो जाय कि सोचत रहिथे ओमन। हाँ, ते कहूँ एक ठन बस में छोकरा छोकरा एक झन डोकरा ल बइठार दे, उतरत उहाँ जात ले पगला जाय। संगत के अनुसार चलबे तब पोसाथे। अब कहूँ एक ठन सोमू गाड़ी में 10 झन डोकरा, एक झन लइका ल मोर असन ल बइठार दे, उहाँ जावत ले ओकर हालत बिगड़ जाही। भाई के भाई बोलेच ल नहीं दय कि बोलबे त चुप रे कि देथे। अच्छा, कहूँ 10 झन छोकरा, एक झन डोकरा ल बइठार दे, उतरही त बकत बकत उतरही, ये टूरा मन परेशान कर डरे, उहाँ जावत ले। तेखरे सेती हमन डोकरा नहीं रखे हन। चाह सकत रहेन त हमू मन एक आध झन डोकरा रख सकत रहेन। अच्छा, कई झन मन डोकरा होय कगार में आवत हे धीरे धीरे, तभो ले ओमन छोकरा डहर पाछू घुचत हे। डोकरा होबो त हमन आजू बाजू बइठे हे डोकरा मन, का करबे? हाँ, काबर दू झन हे ना बिहाव वाले आजू बाजू में। हमू मन उही पाय के डोकरा नहीं धरन गा, हपट के गिर जित, प्राण छूट जित, कोन उठाही? ते पाय के ओ किथे, "बारात में नहीं लेगना हे रे डोकरा ला।" दूल्हा किथे, "ठीक हे रे, जोराव दू पेटी ल कार में अउ चलो, देखे जाही," किथे। ओखर नाना आ गे, "ना, ना, मैं जाहूँ बाबू।" "मत जाना गा, उहाँ डोकरा मन ला नहीं बलाय।" "इही दिन भर जियत रहेन बाबू, तोर बिहाव देख लेबो।" वो डोकरा रोए ल धर लिस गा। "इही दिन बर बाबू जियत रहेन, नाती के बिहाव देख लेबो," कहिके। अच्छा, डोकरा परेशान करत हे। नाना, जेखर नाम नाना, मैं तो जाहूँ। त का करा जाय, एक ठन बड़े जनी पहिली झांपी ले गय बिहाव में। अब तो गय, अटैची लेके पटका चझरंग ले ककरो गोड़ हाथ में खोलत हे, बरोबर दार चाउर नहीं निकले। पहिली झांपी में ले गय, सियान ला झांपी में भर दिस, कार के डिग्गी में भर दिस अंदर में। मार नाचत जावत हे, आज मेरे यार के साथ। कइसे नाचथे डोकरी मन, पर्रा धर के लक्ष्मी बाई बन जाथे। अउ कतेक शांति से कई झन डोकरी बइठे हे, एकदम जानो मानो सबरी माता टाइप के। अब बिहाव ल होन दे, जब पर्रा धर के निकलही ना, मैं वो फूल कुचरथे तेन दिन जाथंव। तुंहर गांव में हवय, गोंड़ समाज हवय नहीं? नहीं हे। ते पाय किथंव, राम कथा ला जतका होय ततका सुन लव, काबर आजेच भर ए। अउ आ जही मंडली, लेकिन मोर असन नहीं आवय ना, बात तो उही हे। हाँ, त गोड़िन कइसे नाचथे, कइसे बजथे? दग, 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 बाजा बजथे त, आजेच भर ताय गोड़िन, आजेच भर ताय, आजेच भर ताय गोड़िन, अइसे चलथे। दग, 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 अइसे बाजथे बाजा। आय? त बाजा कइसे चढ़ा रे? दना, दना, कल तक डोकरी, आजेच भर ताय बाबू, आजेच भर ताय। आजेच भर हे राम कथा, जतका सुनना हे सुन लव, ये बाकी मिलने वाला नहीं हे। ते बात आजेच भर ताय। डोकरी मन पर्रा धर के नाचत हे, घुचा रे। डोकरी मन ला कहा, "तुमन साइड हो।" टूरा टूरा मन ला बलाय हे, छोकरा मन, डोकरी मन, "हट, हट, खाता हकी के चिरिया चौड़ेंते बनी।" बारात निकल गे, टूरा टूरा मार, डीजे बाजत हे, नाचत हे, आज मेरे यार फूलमती तोला कइसे। गर्मी में गर्मी लागत हे। आजकल के गाना घलो बड़ विचित्र, गाना के मुखड़ा म चिखला सने हे, गुंडा अउ बदमाश हीरो बने। आजकल के गाना ल देखे, अइसे अइसे गाना हे, तेला ते सुन नहीं सकस, अपन बाप के आगू में बेटा नहीं सुन सकय। अइसे अइसे गाना बने हे। गाना के मुखड़ा म चिखला सने हे, गुंडा अउ बदमाश हीरो बने हे। अउ हीरोइन मन, तन म हीरोइन के चिरहा न ओनहा, लगथे नचइया मन सर्कस के बेंदरा। अउ नियत के नंगरा सिनेमा बनाए राम, बने करे राम मोला अंधरा बनाए राम। अइसे अइसे गाना। फूलमती तोला कइसे लागत हे? गर्मी में गर्मी लागही, जाड़ में जाड़ लागही, वो नहीं दिखत हे गवइया ला। गाना चलत हे, आज मेरे यार के शादी है, वो बोनट में माथा पटक के नाचत हे। देख भाई, महूं आहूं, मोरो पके रहे उहां जाए के बाद। खोजथे। अब नाचत हे, नदिया पार में पहुंचिस, ओखर ससुराल ले फरमान आ गे एक ठन, "रुका रे," किथे। राह तो काय आए, उहां चिट्ठी आए, पढ़न दे। एक झन लइका, मोला नहीं दिखत गा। अउ मारे हे ना कस के, शराब पिए हे नाचत, मोला नहीं दिखत गा। ए ले, चार पांच झन पास करत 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 गिस त एक झन बने असन बइठे रहे जागरूक। ओ पढ़िस, "अरे यार, तोर ससुराल वाले तोर ससुर शर्त रखे हे।" "का शर्त रखे हे?" "मोर बेटी संग बिहाव करना हे, त ए अवइया नदिया में पूरा दूधे दूध के धार बोहाय लगही।" सबके नारी जुड़ा गे। हे भगवान, इहां अमूल दूध के पाकिट 50 रुपया हे, अउ ये दूधे दूध के धार बोहाय ल किथे हमर ससुर ह। बाजा रूंजी बंद हो गे, बजनिया बजा धक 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 धक, चुप, बस शांत हो गे माहौल, जइसे तुमन एकदम चुप बइठे ना, तइसने शांत हो गे। बाजा बंद त डोकरा झांपी भीतरी ल कहाथे, अभीच त बने चलत रहिस नदिया तीर के पटवा भाजी, कइसे बंद हो गे गा? झांपी ल अइसे मारिस ठुक ले त वो, देख तो रे डोकरा मरत थोरे कि एक झन खोलिस, खोलिस त डोकरा निकल गे, "हाँ, मेरे बेटा की शादी में सुनसान, ऐसा कैसा हो गया?" जब बतइस, "नहीं गा नाना, ओमन तो भयंकर के शर्त रख दे हे गो, पहिली कि डोकरा ल नहीं आना, अब कहाथे, वहाँ ये नदी हवय तेम दूधे दूध के धार बोहा, तेखर ले हमन लहुटत हन गा, घुमा डीजे बाजा ल सब किथे।" "रुका, रुका," किथे, "काबर जाबो? बरात आहन तब दुल्हिन ल लेके जाबो," अइसे किथे। "कइसे देखबो बाबा?" "ते लिख," एक ठन अउ लिख किहिस। कागज में लिख, का लिख किहिस हे? "दूध तैयार हे, ते नदिया ल खाली करके दे," अइसे कि लिख के भेज दे। उहां पढ़िस गा, "दूध तैयार है बांगा बाल्टी में, तुम नदिया को पहले सोखवाओ।" वो पढ़िस ते ओखर मन के नारी जुड़ा गे, जान डरिस कोनो न कोनो सियान आहे, सियान आहे, सियान आहे। सियान के सुना तब कल्याण होही, सियान बिना ध्यान नहीं होय। आज लक्ष्मण जी सियान के कहे ले जागिस, तो आज राम जी जग गे अउ राम जी धनुष डहर जात हे। सब कहाथे, "उठहु राम भंजहु भव चापु, मेटहु ताप जनक परितापम।" हे राम जी करुणा निधान, ये उठ जा अउ ये धनुष ला तोड़। अच्छा, राम जी धनुष ला नहीं तोड़िस, जानथव? राम जी धनुष ला नहीं तोड़िस। राम जी काला, "उठहु राम भंजहु भव चापु।" ये संसार के जतका दुख हे तेला भगवान टोरथे, धनुष ला नहीं टोरे। धनुष ला का टोरे लागे? संसार के दुख ल भगवान टोरथे। अच्छा, तुम्हर ऊपर दुख आथे त कोन ला बताथव? हैं? भगवान ला बताथव तुम्हर दुख ला भगवान ला? हैं? अउ मुड़ ला गड़िया देथे गा हाँसत हाँसत। कॉमेडी लागत का राम कथा? नहीं लागत ना? हाँ। कोन ला बताथव दुख ला? भगवान ला बताथव? दौड़त दौड़त पड़ोसी घर खुसरथव। इही समस्या हे, दुख ला तीन आदमी ल बताना चाही। कोन कोन ला? भगवान ला, माता पिता ला, गुरु ला। तीन आदमी ल दुख ला बताहू तब तुम्हर दुख समाप्त होही, अउ संसार वाले ला दुख ला बताहू त संसार वाले तुम्हर मजाक उड़ाही, दुख ला नहीं मिटाय। तो भगवान से अपन सुख दुख कहा, काबर ये संसार में केवल भगवान सबके साथी हे, सब अनाथ के उही एक नाथ हे रघुनाथ। हाँ? आज मैं बइठे हंव, मोर घर में कोनो नहीं, अभी जाहूं तभो ले मोर भीतर में अतका आनंद हे। कोरोना में मोर माता पिता बैकुंठवासी हो गे दोनों। मोर घर में मैं अकेला हंव, कोनो नहीं हे। अभी जाहूं त अकेला घर जाहूं। तो जेखर नाथ रघुनाथ हो, कभू अनाथ नहीं हो सकय। तो आप भी विश्वास रखो, जब अनाथ लइका ए मंच में बैठ करके कथा कहात हे, तो आप हर पल प्रसन्न रहो। आपके माता पिता आपके साथ हे, परिवार आपके साथ हे। तो आज माता जगदम्बा भवानी सीता के स्वयंवर होने वाला हे, राम जी ये धनुष ला तोड़ने वाला हे। आगे एक भजन के माध्यम से उ का होथे, बड़ भाव से। अच्छा, जेखर जेखर नाचे के मन होही, तेन मन नाचहू भाई। वाह, कई झन दिनेश भैया जब गाथे गाना, अब दिनेश भैया गाथे माने दिनेश भैया गाथे। आप मन के बहुत बहुत भाग्यशाली हो, जेन आपके सामने अइसन गायक बैठ करके आप ला भजन सुनाथे। मोबाइल वाली मन जानत हो ना वो? हाँ, वो गीत रामायण वाले मन तेनो मन ओतके फोटो खिंचाए बर, काबर उहू मन जानथे। तो आप सब बड़ा भाग्यशाली हो कि आपके समक्ष अइसन गायक बैठे। मैं कई झन ला देखथंव, अइसे गोड़ ला टांगथे, उदकथे। भैया जब गाना गाथे नहीं, त कई झन के गोड़ अइसे अइसे लप लप बिजली कस, काबर नाचे के मन करथे, लेकिन ये हाथ ओला दबा देथे। चुप रह, डोकरा मन बैठे, ओकर आगू म नाच देबे ते। कई झन के बिकट नाचे के मन गा, वो गाँव अयोध्या कस लागत हे। ओखर मन के मन एकदम नाचे के रहिथे, लेकिन हाथ ना चपक देथे। पूरा ससुर बैठे तेखर आगू म नाच देबे दुखाही। त ए हाथ ला ना, सुना, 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 एक बढ़िया चीज बतात। भगवान के कृपा कब होही? जब ए हाथ ला साइड कर दो। इही हाथ का लज्जा हे। भगवान के कथा में लाज नहीं करे, जो करे शरम। आगू तुमन बोलहू, मैं नहीं बोला। हाँ, त शरम मत करो। आप ला कोनो फलाना बर, ठेकाना बर नाचे ल नहीं कहात हे, आप ला भगवान बर नाचे ल कहात हे। मीरा काखर बर नाचिस? भगवान बर। सबरी काखर बर घर छोड़िस? प्रहलाद काखर अपन पिताजी के विरोध काबर करिस? भगवान ला पाए बर। ध्रुव जी महाराज अपन पिता के विरोध काबर करिस? बलि अपन गुरु के विरोध काबर करिस? सब भगवान ला पाए बर अपन परिवार, संपत्ति, सुख, ऐश्वर्य ला छोड़े, अउ तुमन नानचुक हाथ ला नहीं छोड़े सकत हो। छोड़व हाथ ला, चार झन खड़ा हो, नाचव दमका के भजन में। बोलिए राजा रामचंद्र की। ये मोरे नैना, तोर बिन छैना भाए नहीं सिया राम। भगवान ला देखे हो? कोन कोन देखे भगवान? हाथ उठाओ ऐसे। नहीं देखे? मतलब कोनो नहीं देखे? आओ नहीं, मुड़ी तो डोलाए करवाओ। कोन कोन देखे भगवान ला? तुंहर गांव मंदिर नहीं हे? त अउ का बोल, भगवान नहीं माना, पथरा मानथा। वो साक्षात भगवान हे गा। प्राण प्रतिष्ठा करे हो, ओतेक जड़ मंदिर में। ए पाए के नहीं देख सके महाराज, भगवान ला देखे बर ना दाई, वाकई में ना। वो अगर कहूँ जाना देते तो कह देते, "हाँ, हमर गांव मंदिर हे, तो देखे।" उही समझे बर ना हमर पास चेतना के कमी हे। बोला, हमन पत्थर के मूरत समझत। बस, बस, बस। भगवान ला देखे बर दाई, ये डहर के आँखी, ये डहर कैसे आँखी रही कि तो उसना नहीं। हृदय के भीतर के जोन भाव हे ना, ओला जगाना जरूरी हे। अउ ओला जगाए बर भक्ति के करना जरूरी हे। जब तक अउ आप मन पथरा ढेला कस अइसने कुढ़ाए रहो ना, तो वो में भक्ति अउ भगवान नहीं मिल सके। बस दो दिन के तिहार मानना, गचेट के खाबो। वो कॉमेडी वाले रामायण आगे तिहाँ, हा, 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 नचाए वाले रामायण आगे तिहाँ, नाच लेबो, अउ सूते वाले रामायण तिहाँ, सूत जाबो। बस, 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 तहन का हे? प्रेम से बोलो रामचंद्र भगवान की जय हो। तो भगवान ला देखना चाहत हो ना? देखना चाहत हो ना? अभी प्रगट होही। भाए नहीं सिया राम, अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहि जांव। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहि जांव। हरि बोल। जनम ला मोरे जगाबे, जाने नइ रेहेंव राघव। हो, मोरे गरीब के कुटिया मा आबे, सोचे नइ रेहेंव राघव। फुटहा करम ला मोरे जगाबे, जाने नइ रेहेंव राघव। ये मोर नैना तोर बिन चैना, ये मोर नैना तोर बिन चैना, ये मोर नैना तोर बिन चैना, भाय नहीं सिया राम। अतका सुघर तोर रूप हे राम, निकलथे बस देखत रहितेंव। अतका सुघर तोर रूप हे राम, निकलथे बस देखत रहितेंव। जी करथे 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 बस देखत रहितेंव। ला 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 ला। ये मोर नैना। तोर बिन चैना भाय नहीं सिया राम। भगवान रामचंद्र जी उठिस अउ धनुष के समीप जब गिस, तो धनुष के मध्य में जब हाथ ला राम जी रखिस, हाथी जइसे रेंगथे नहीं, हाथी कइसे रेंगथे? मैं रेंगत हंव देखे, मैं अपन आप ला हाथी नहीं कहत हंव, हाँसव झन, मैं थोड़ा हाथी से कम हंव, ओतेक पार नहीं हंव। हाथी कइसे रेंगथे? अइसे हालत डोलत, एकदम मगन। हाथी से सीखो कइसे रेंगना चाहिए, एकदम मगन, टेंशन फ्री। क्या किसी को रोई है, चादर तान के सोई। शंकर जी का मुही, क्या किसी को रोई है, क्या किसी को धोई है, चादर तान के सोई। राम नाम की लूट हे, लूट सके त लूट, नहीं लूट सकत ते खटिया में जाके। नहीं कर सकत त का कर डरबे गा, एके ठन ओकर उपाय हे। राम जी मतवाला हाथी सही धनुष डहर जात हे, अउ राम जी के साल के हे बता तो, हैं? के साल के हे राम जी धनुष टोरिस त? तुमला नया चीज बतात हंव कुछ। भागवत कहइया महाराज ए मेर बइठे हंव त फेर थोड़ा जानकारी, हैं? 16 साल, हैं? हैं? 14 साल। अब हम तो नहीं रहेन भाई, ओतका बेर हमर ड्यूटी रहिस त हम चल दे रहेन रामायण में, अउ रितेन तब बतातेन कतका जल्दी। 14-16 साल दूनों, राम जी 16, माता किशोरी 14। राम जी 16 साल, माता जी के 14 साल उमर रहिस। ओ बाल विवाह नो हे, ओला ध्यान मत दू। अभी के 1 साल त पहिली के 100 साल, 1400 साल भी हो सकत, 1400, 1600 साल घलो हो सकत। पहिली के आदमी मन उसने रहय गा, दमका के ऊंच पुर रहय, 1000 साल, पहिली कतेक 1 लाख साल जियय, तहन 10,000 हो गे, तहन 1000 हो गे, अब कलयुग में एक जीरो घट गे, 100 हो गे, उहू में एक ठन अउ खस के लेवत, 60-70 में उठा ले, या नहीं जिए सकत त उठा ले, ओतेक दिन ले जियत रहत त। नहीं सुना रे, राम कथा चल, असकट लागत हे, बइठ ले हे, अउ मार फकर फकर जोरत हे। ताकत के रहत ले भगवान के कथा नहीं सुनन, जब असक होय ल धरथन त हाँ भगवान अब तोर याद आवत हे, त ओतका समय याद करे के फायदा नहीं हे। तो राम जी मतवाला हाथी सही गिस अउ धनुष के मध्य म हाथ ल रखिस, धनुष नहीं उठिस। मैं आप ला विचित्र बात बतात हंव, सब किथे राम जी धनुष ला तोड़ दिस, धनुष ला तोड़ दिस। राम जी जब धनुष के मध्य भाग में रखिस, त धनुष उठबे नहीं करे। बिना दाई ददा के आज्ञा के बिना बिहाव हो जाही का नोनी के? हैं? माता पिता के आशीर्वाद रही, तब बेटी के विवाह होही। माता सीता के माँ कोन? हैं? ये दे, अकबर के बाप हुमायूं, हुमायूं के बाप बाबर, ये सब याद हे। अउ राम जी के ददा, ददा के ददा कोन हे, तेला कोनो नहीं जाने। सीता जी के माँ कोन? हाँ, वो तो जनक जी के पत्नी हे। सीता जी के माँ कोन हे? धरती मैया हे। धरती से प्रकट होय रिहिस माता सीता हा, तेखर सेती ओखर नाम भूमिजा हे। भूमि से जन्म लेने वाला ला भूमिजा कहिथे। धरती के गर्भ से प्रकट होय रिहिस माता सीता हा। सीता माने का होथे जानथव? ओ हल के आघू म अतका जन लोहा नी लगे रहिथे गा? नास काय कहिथव ओला? सियान मन जानहू। हल में लोहा नी लगे रहिथे नीचे में, उही ल सीता कहिथे संस्कृत में। सीता, सीता के वो हल के नोक से प्रकट होय रिहिस माता सीता के नाम, ओकरे नाम सीता रखे हे। तो सीता जी के माँ कोन? धरती माता। अउ धनुष कहाँ माढ़े हे? धरती में। तो धरती ह वो धनुष ल खींचत हे, मोर बेटी के बिहाव कइसे तोर संग कर दंव? कोन जनी ना कोनस ना कोनस। तब राम जी ओती ऊपर में अट्टालिका में माता सीता बइठे रहिथे, अइसे धरे हे, पसीनियावत राम जी, बेइज्जती हो जाही का रे कहिके। हाँ, काबर राम राम कहिके तो आगू में आ गे। हाँ, उठाय जब समय आइस तो राम जी से धनुष नहीं उठत हे, तब भवानी सीता ला किहिस कि सीता, तोर माँ ला कह ना, वो छोड़ही अइसे कहिके। तब सीता जी अंगठा में अपन पैर के उंगली से धरती ल चपकिस, माँ छोड़ दे ना। तब माँ कहिथे, मैं छोड़ दे हंव बेटी, मैं देखतेच हंव कतका जुआर राम आही, मैं टांग दंव धनुष ला कहिके। ये धनुष हे बड़ वजन हे। त धनुष ला किहिस, धनुष देवता, त हल्का हो जा ना कहिथे। त धनुष कहिथे, भरी सभा में हल्का हो जाऊं। पंचायत में कई झन बोले नहीं सकत हे, दारू पी के आथे, बोलहूं कहिके। गो, ईमान से गांव के आदमी त जानत हे। पंचायत में कई झन के बोले के हिम्मत नहीं होय ना, त पहिली दारू पीथे। काबर पीथे? आज मोला बोलना हे ना पंचायत में, माने बोलना हे त गरू हो जाथे। धनुष कहत कहत में भरी सभा में मैं हल्का कइसे हो जाऊं वो? जबकि सभा में हल्का आदमी तक वजन हो बइठथे। सभा में बइठना हे मोला कहिके। अब मैं भरी सभा में हल्का हो जाऊं? तब एक बड़ा सुंदर बात किहिस, आप सब ला मैं ध्यान चाहत हंव। माता किहिस कि हे धनुष, राम जी स्वयं तोला उठाय ल आवत हे, अउ राम जी जेन ला उठाय ल आही, अउ उही चिंता के बोझ ले हल्का नहीं होही, त अउ कोन हल्का होही? तैं हल्का हो, तोर भीतर में भयंकर चिंता हे, वो चिंता ल त्याग धनुष, अउ हल्का हो जा। ले ना हो जाहूं हल्का, फेर वजन ला कामे डारहूं? हल्का त मैं हो जाहूं। त ये जतका राजा फलल फलल ओसावत ना, राम जी जब उठिस ना, सब राजा कहत हे, "नानचक लइका का उठा सकही? कोन हे गा? दशरथ के लइका हे? हाँ, भेज एला वापिस, नड्डा दे, भेज।" सब राजा राम जी ल गाली दे, त किहिस हे, जतका राजा हे, सब ल ते वजन दे दे। गंभीर आदमी कभू कुछु नहीं बोलय। कुछ वजन ओ राजा मन में घलो चल दे, राजा मन के भीतर में जब वजन गिस त रफ रफ ले बइठ गे, सबके बोलती बंद। तभो ल धनुष वजन। तब अंत में माता जगदम्बा सीता हा, हे गणनायक वरदायक देवा, हे गणेश जी महाराज, आपके बिना कोई विवाह सफल नहीं है, आपके बिना कोई काम मंगल नहीं है। गणेश भगवान ला माता सीता सुमरिस, गणेश भगवान प्रगट हो गे अपन फोसवा मुसवा में बइठ के। का हो गे माँ कहिथे? गणेश जी, ये धनुष ला हल्का कर दे गा, राम भगवान उठावत हे, सके नहीं सकत बिचारा, थथर मथर करत हे। गणेश भगवान कहिथे, अच्छा मजाक करथस माँ, मैं कोन से मार हल्का हंव, ते मेला मैं हल्का करत रहूं। ते मोला देख ले, मोला देख ला। गणेश जी कहिथे, माँ ते मोला देख, अउ ये धनुष ला देख, मैं खुद हल्का नहीं हंव, मैं खुद वजनदार, त ये वजन के वजन ला मैं काला ले सकथंव? त एक अच्छा बात कहिथे माँ सीता, समाज में प्रथम पूज्य कोन हे? समाज इज्जत काखर करथे? समाज के मुखिया कोन बनथे? ध्यान से सुनो। माता सीता किहिस कि हे गणेश जी महाराज, जेन हिसाब से आपके थुलथुल शरीर दिखत हे, ओ हिसाब से कहूं वजन रहितिस त मुसवा का होतिस? वो तो पताल चटनी बन जातिस चोखा, नमक भर डारे के बांचतिस। जेन हिसाब से आपके वजन हे गणेश जी, ओ हिसाब से मुसवा बिचारा दब के मर जातिस। आप दिखथव वजन, लेकिन आपके वजन ल मुसवा असन उठा ले। समाज में प्रथम पूज्य कोन? जेन छोटे संग बइठ जाय तेनो, बड़े संग बइठ जाय तेनो, बने संग बइठ जाय तेनो, गिनहा संग बइठ जाय तेनो, जेखर वजन ल समाज में कोई भी उठा ले, अइसे आदमी प्रथम पूज्य हे। ओही गणेश जी भी प्रथम पूज्य हे। हाँ, गणेश जी कोनो रख लेथे। हाँ, बजाव ताली बजाव, ससन भर बजा ले। हाँ, तहन अउ मोर चलही रेडियो। बोलत बोलत में फट ले हाथ ले अच्छा बजात रहिथे, अउ मैं टॉपिक चेंज कर सकत हंव। ले महाराज, का तहन बजाबो? ताली बजाहू, तुम्हरे फायदा हे, मच्छर झूमत हे। हमर डहर तो पंखा चलत गन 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 गन। हाँ, तुंहरो डहर चलत हे। आधा एती मोड़ दे दीदी मन, मार फर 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 बइठे एकदम मगन। ओहो। समिति वाले गा, समिति वाले मन के अलग काम। गांव गांव गणेश समिति होथे, अइसे समिति जानो मनवा सरकारी ड्यूटी में हे का तइसे। ए! प्रसाद को देखो उधर बांटो। अब गणेश पंडाल के पीछू में ताश खेले के मजा चला गे। आहा, लइका मन गणेश काबर रखथे? 11 दिन ले ससन भर ताश खेले। हमन रखथन ना, काबर जानथन? ताश नहीं खेलन, महाराज कहा त ताशे खेलथे, अइसे नहीं। गणेश पंडाल में लइका मन ताश खेलही अउ गणेश ठंडा होथे नहीं त पंडाल अटारथे त ठूठी बीड़ी के ठिकाना नहीं रहा। गणेश भगवान इतना कइसे गुजर करथव मोर गणपति गजानन। मोट आदमी भारी समस्या, मोर नाप के कपड़ा नहीं मिलय, के पाक तो लुंगी पहिन के बइठे, जींस खोजबे नहीं मिलय, टी शर्ट खोजबे नहीं मिलय, सिलवाच वाला पहिन मरय चाहे बांचय, मोट आदमी भारी। कइसे गुजर करथव मोर गणपति गजानन। कवि कहाथे, कइसे गुजर करथव मोर गणपति गजानन। हाथी जइसे पेट हवय, हाथी जइसे सूंड़ हवय, पेट हे दमादम। गणेश जी ल का कहाथे? हाथी जइसे सूंड़ हवय, पेट हे दमादम, कइसे गुजर करथव मोर गणपति गजानन। मार दमकाक हाथी असन सूंड़ हे, मार बड़े जनिक पेट हे, कइसे गुजर करथव? काबर? ओखर बर खाना जादा चाही ना। भइया मन केरा ल एक दर्जन रखेच रहिथे कार में, काबर महाराज ला लाए हे। मैं चुप बइठंव नहीं, हाकनते नहीं। कहीं न कहीं बिस्कुट, ते नड्डा, ते मुरकू। कइसे गुजर करथव मोर गणपति गजानन। अच्छा, एक मुड़ी तो तोर हवय, छै मुड़ी के भाई। सदानंद, कार्तिक महाराज, कार्तिक के छै मुड़ी। एक मुड़ी तो तोर हवय, छै मुड़ी के भाई, पांच मुड़ी के ददा हवय, नौ मुड़ी के दाई। कइसे गणेश जी के परिवार? एक मुड़ी तो तोर हवय, छै मुड़ी के भाई, पांच मुड़ी के ददा हवय, नौ मुड़ी के दाई, 21 ठन मुंडी हवय, मनखे हवव चार झन, कइसे गुजर करथव मोर गणपति गजानन। कइसे गुजर करथव मोर गणपति गजानन। अच्छा, बुढ़वा बइला हे तोर ददा के सवारी। सवारी ल देखव ओकर मन के, कइसे मने सिस्टम बनाए हे, वो कइसे ढंग के रहिथे। इहाँ घर में एक ठन फरहार के कतरा कम मिलथे त लइका मन मारपीट हो जाथे। गऊ, फरहार बनाथो नहीं कतरा, एक ठन कतरा कम मिलथे त मार धार मच जाथे घर में, थारी ल फेंक देथे। गणेश जी मन ल देखा, बुढ़वा बइला हे तोर ददा के सवारी, अउ बघवा म बइठे रहिथे तुंहर महतारी। गणेश जी के माँ बघवा म, अउ ओकर ददा बुढ़वा बइला। बुढ़वा बइला हे तुंहर ददा के सवारी, बघवा म बइठे रथे तुंहर महतारी। बघवा के आघू म बइला दिखथे सोकसोगावन, कइसे गुजर करथव मोर गणपति गजानन। बघवा बइठे त का गाय बिचारी बने घूम जाही, गाय कांपत हे। कतका बेर गप ले लील देखे ठिकाना नहीं। अइसे गणेश जी, गणेश जी किथे त कइसे करंव माँ? त वो गणेश जी चुटकी बजइस, धनुष के जेन हे गरुता समाप्त हो गे। भगवान बीच में मध्य में हाथ रखिस अउ जइसे धनुष ल आकाश में उठइसे, दम केहूँ दामिनी जिमि जब लयहूँ, पुनि धनु नभ मंडल सम भयहूँ, लेत चढ़ावत खैंचत, डोरी ल खींचत ना, एक्सप्रेशन बताय लागथे, तब जानहूँ टूटने वाला हे कि अइसन में ढाल दो। मैं उसने टीकाकार नो हंव, जेन मन याद कर करके, कर करके धर्रा बोलथे एक मई। हमर याद करे वाला नहीं, हमर दादा परदादा से मिले हे कथा कही। राम जी मध्य भाग में धनुष रखइसे, किथे कि दम केहूँ दामिनी जिमि जब लयहूँ, पुनि धनु नभ मंडल सम भयहूँ, लेत चढ़ावत खैंचत गाड़े, काहू न लखा देख सब खाड़े। तै क्षण राम मध्य धनु तोरा, भरे भुवन गुनि घोर कठोरा। बोल राजा रामचंद्र की जय, श्री हनुमान जी महाराज की। भयंकर दृश्य हे, देवता देवता आकाश से फूल के वर्षा करत जय जयकार करत हे। धनुष दो भाग में विभक्त हो गे। माता जगदम्बा वरमाला लेकर के राम जी के सामने खड़े हो गे अउ राम अउ सीता जी दोनों वरमाला लेकर के खड़े हे। लेकिन माता सीता वरमाला अइसे डाले के बेरा त राम जी अइसे झुके। राम जी इतना सरल गा, बिल्कुल भोला भाला एकदम। राम जी अइसे टप ले डार दिस माला ला सीता माता के। काबर सीता माता अतकी जर रहिस, राम जी अतेक जर रहिस। हाँ, आजान बाहु रहिस राम जी ह। आजान बाहु माने जानथव? आजान बाहु भुज सर चाप धर संग्राम कथे ना। आजान बाहु माने राम जी ह खड़े खड़े भुइयां ल छू दय हाथ में। अतका लंबा ओकर हाथ रहिस हे, ये हाथ ले डबल। ओकर हाथ ओकर माड़ी तक झुलय, पंजा ओकर माड़ी तक। आजान बाहु राम जी, तो वो आजान बाहु तो सीता माता ल माला पहिना दिस, अब माता सीता अइसे कूदत। एक तो राम जी ऊंचा, उसने होथे गा बर बिहाव में, एक तो दूल्हा ऊंचा, एक तो ओकर बड़े जनी पगड़ी, ओमे वहां पुतका सही मड़ई सही ओकर मउर, तो बिचारी काला कूदय। राम में सुता कूदत। जनक जी कहाथे, "झुक जइयो तनिक रघुवीर, लली मोरी छोटी सी, झुक जाओ राम जी।" अब राम जी मार झुक। लक्ष्मण जी कहाथे, "अभी झुक गे त कइसे बनही?" ससुरार में अभी झुक गे तब गए, फेर पूरा टोटल लाश, का मतलब के धनुष तोरे। राम जी तान दिस लक्ष्मण के बात ल सुनिस। त ओखर आठ झन सहेली रहिस सीता माता के, वो सहेली मन दिमाग लगाइस। का दिमाग? सिय जयमाल राम उर मेली, नाचई गावई विविध बटुती। ताली बजाओ। माता सीता वरमाला डाल डरिस। लक्ष्मण किथे, "कोन मेर डाले हे?" राम जी देख तो किथे, अब कोनो माला देखहू त कइसे देखहू? अइसे थोरे देखहू, अइसे देखहू नहीं। राम जी अइसे देखिस, फट ले माला डार दिस। सिय जयमाल राम उर मेली, सब ताली बजाथे, राम जी के सुंदर विवाह होथे। तो राजा जनक जी किथे, "हमर बड़े बेटा के विवाह होथे, बलि दो अउ दान करो," किहिस। तब एक बंदी जन किथे कि हे दशरथ जी महाराज, हे जनक जी, आपके बेटी के विवाह होथे अउ आप बलि शब्द के प्रयोग करे, बलि देना हे। काखर बलि देना हे? मैं आपसे करबद्ध प्रार्थना करत हंव, अभी नवरात्रि के समय रिहिसे अउ अपन स्वाद बर कतको आदमी निर्जीव निरीह प्राणी के हत्या करके माता के हमन पूजा करेन कहा, धिक्कार हे अइसे आदमी मन ला। अउ मैं साक्षात मंच ले बोलत हंव, जेखर घर बलि के प्रथा हे, जेखर देवता बलि मांगथे, या तो वो देवता सही नहीं हे, या वो बलि देने वाला के मन में कोई स्वार्थ हे। मोर बात बुरा जरूर लगही, लेकिन कभी भी ककरो बेटा ला मार करके अपन सुखी रही जब वइसे कभू नहीं हो सकय। बेटा पाए बर कोनो निरीह प्राणी के हत्या करहू तो बेटा सुख कभू नहीं दय। मैं अनेक शास्त्र अउ पुराण ला पढ़े हंव। रायपुर के महाविद्यालय, संस्कृत महाविद्यालय में वेदांती हंव अउ शास्त्री के मोर कर डिग्री हे। मैं 18 पुराण, छयो शास्त्र अउ चार वेद में मैं पीएचडी करे के तैयारी हे, लेकिन अभी तक के मोला एको ठन क्लू ये बलि प्रथा के रूप में नहीं मिले। लेकिन शिव महापुराण में माता भवानी किथे, "नाना नैवेद्यांते उच्यांते भोजनांते च क्रियांते च मिथ्याहार भक्ष्यंती तथैव न कुरु नरकात गमिष्यति।" जेन मन करोड़ों रुपया खर्चा करके मोर पूजा करथे अउ बलि देथे, अइसे आदमी स्वतः नरक के गामी हे। शिव महापुराण में लिखा हे। प्रदीप मिश्रा जी ल दिखय नहीं कभू कभार, ओला खाली टोटका दिखथे। शायद आज ये बात ल प्रदीप मिश्रा जी महाराज अपन मुख ले कहि देतिस तो हजारों प्राणी मरे से बांच जतिस, लेकिन काम के बात ल कोनो नहीं कहय अउ सबके टोटका बताए में, सबके काम बनाए में, बर बिहाव कराए में, गाड़ी लाए में, बंगला लाए में, सब टोटका बताथे। बलि देकर के कभू ककरो कल्याण होने वाला नहीं हे। मैं पंडित ए मेर बइठे हंव, मैं हा अपन प्रमाण से कहत हंव कि कोनो बलि के एक भी विधान पुराण अउ शास्त्र में बता दिही, मैं फेंक दूहूं, रामायण नहीं पढ़ंव कल ले, कल ले रामायण नहीं पढ़ंव। मैं अभी ए मेर चुनौती देत हंव, कोनो सियान कहूं उठ के शास्त्रार्थ करही, उहू ल कहत हंव। बलि के कोनो जग विधान नहीं, मोर करबद्ध प्रार्थना हे। ये सब नियम कायदा जेन बने हे, तुंहर सियान मन बनाए हे, अउ सियान मन पीएचडी नहीं करे रहिसे, धर्म पुराण ला नहीं पढ़े रहिसे। सियान मन माता ला मनाए बर बन चाहा बलि दिस, अउ आज ओकर परिणाम हमू मन भुगतत हन। बलि दे के कखरो घर कोई विधान नहीं हे, कोई देवता बलि नहीं मांगय, अउ आप बलि दुहू तो ओकर दुष्परिणाम आपो ल मिलही। हाँ, तो आज से एक संकल्प लव कि कभी भी निरीह प्राणी के बलि नहीं दन। अरे, जेन चूल्हा ला गोबर में लीप करके ओकर पूजा करथव, उही चूल्हा में मांस ला जब पकाथव, तब तुम्हर धर्म कहाँ जाथे? हैं? मांस ला जब मुंह में रखथव, तब तुम्हर धर्म कहाँ जाथे? राम अउ रामायण कहाँ जाथे? भगवान कहाँ जाथे? जानत हव ये अधर्म हे, तभो ला धर्म में तत्पर हव। बच जाव, तब कल्याण हे, नहीं बचहू, तब कल्याण नहीं हे। अब टेंशन होगे सब ला, महाराज कहाँ धर्रा मार के सीरियस में उतर गे। अतेक बेर ले मजाक करत रहिस हे, अब हमर मन ला छोलत ददा बइठे बइठे। जब अपन लइक बात रहिथे ना, तब मजा आथे, अउ जब समाज के लइक बात रहिथे ना, तब दुख लागथे। अच्छा, दवाई करू घलो रहिथे, मैं करू वाले टॉनिक नहीं पियंव गा। डॉक्टर किथे करूच वाले में खांसी माढ़ी, मीठा वाले में नहीं माढ़े। सच्चाई करू रहिथे। बलि ला छोड़ो अउ बलि ला छोड़ करके, अरे, नरियर में मनाओ, मिठाई से मनाओ। भगवान किथे, "पत्रम पुष्पम फलम तोय यो मे भक्त्या प्रयच्छति।" भगवान किथे, भाव से एक लोटा जल, भाव से गंगा के जल, भाव से बरगद के पत्र, भाव से दूबी, भाव से केला के फल या भाव से केला के पत्ता, मोला जेन अर्पण करही, मैं साक्षात ओखर उद्धार बर मैं खड़े हंव, उद्धार के ठेका मोर हे। तो समझव, अउ रुद्राक्ष मानस मंडली के यही एक उद्देश्य समझव आप मन रामायण में कि बलि कभू मत दव। आज माता जगदम्बा भवानी अउ राम जी के विवाह हो गए हे, विवाह में सब आनंदित हे, बलि से बचा जाए। बोलिए राजा रामचंद्र की जय। सतयुग द्वापर त्रेता के दानव करिन बड़ अत्याचारे। तैं करे संहार ओकर रिहिन बड़ दुराचारे। करनी के मैं फल पाहूँ, कोने ला अब दोष लगाहूँ। अब नि सहावय पीरा मा, मैं तोरे राजा हीरा वो काली माए। करनी के मैं फल पाहूँ, कोने ला अब दोष लगाहूँ। करनी के मैं फल पाहूँ, कोने ला अब दोष लगाहूँ। अब नि सहावय पीरा मा, मैं तोरे राजा हीरा वो काली माए। अब नि सहावय पीरा मा, मैं तोरे राजा हीरा वो काली माए। अपन के जिनगी बनाए बर दूसर के जिनगी बिगाड़ डारेंव काली माए। फूल गुलाब के बदला दाई, जिनगी मा मोर कांटा खिल गे काली माए। सांसा मोरे अब सोवत हे, जिवरा मोरे अब रोवत हे। सांसा मोरे अब सोवत हे, जिवरा मोरे अब रोवत हे। जिनगी बन गे तमाशा मा, एक तोरे बस आशा वो काली माए। जिनगी बन गे तमाशा मा, एक तोरे बस आशा वो काली माए। आजकल गांव समाज मन में कुछ कुछ परंपरा है। कोनो कोनो घर में बिहाव होय रहिथे, 4, 5, 6 साल हो जाय रहिथे। अब बिहाव हो जाय रहिथे त ककरो ककरो घर लइका नी आय धरे, लोग लइका नी आय, त घर वाले मन जतका चिंता वो घर वाले नी रहय, तेकर ले जादा चिंता परोसी मन ला हो जाथे। अइसे मतलब इंकर घर में 5-5 साल होगे भाई, कहीं सुनात नहीं हे। त ओकर घर के सुनाय, झन सुनाय, बाजे, झन बाजे, त का मतलब हे भाई? त ओकर सास कर जाके डिग्री लगा डरथे। अरे देखना सुनना नहीं कराते भाई, अइसे कहिके, हाँ। त वो देखना सुनना करात भले कराथे, अउ नहीं होय ना त भगवान कर जाके बिनती करथे। कई झन मन बदना बर डरथे, भगवान एक झन फूल फुलवारी दे देते भगवान, एक झन लइका दे देते भगवान, खैरा कुकरा चढ़ाहूं भगवान, एक ठन बोकरा के बलि दूं भगवान। सोचे के बात हे दाई, आज हमला संतान चाहिए त दूसर के संतान के बलि देन। अइसे कोई धर्म ग्रंथ में नहीं लिखा है कि यदि हमला लइका चाहिए तो हम दूसर के लइका के बलि देन। दूसर के लइका या कोई भी जीव ला मारबे त बड़ा तकलीफ होथे दाई, बड़ा पीरा होथे। सोच के देखो न भाई, अपन हाथ ल लोढ़ा में कुचर के देखबे, अइसे पत्ती में काट के देखबे, कतेक पिराही। वो धोखा से लगही ते अलग बात हे, लेकिन जबरदस्ती काट के देखबे, जबरदस्ती से कुचर के देखबे, कतेक पीरा होथे ते समझ आ जाही। उसने ही तकलीफ वो जीव ला घलो होथे दाई, वो निर्दोष पशु ला घलो होथे, जेकर कोई गलती नहीं रहय, अउ हम अपन स्वार्थ के लिए ओला मार के खा लेथन। तब आदरणीय बड़े भैया के वो गीत सुरता आथे। तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। कोन महतारी अपन बेटा के बलि ला लेथे, सब महतारी अपन लइका ला ममता देथे। बेजुबान के बलि ते मांगेव दाई, का तोरो अंतस नइ रोथे। बेजुबान के बलि ते मांगेव दाई, का तोरो अंतस नइ रोथे। नइ जाने ये झूठ फरेब ला, नइ जाने ये दगाबाजी। प्रेम के भाखा ये ह समझथे, एला बस ममता चाही। आंसू इकरो बहथे दाई, पीरा यहू मन ला होथे। कलप कलप के रोथे वो दाई, जब परिवार अपन खोथे। एक लइका रोज खेले बर जाथे, वो लइका 5 बजे खेल के वापस आ जाथे। आज खेले बर गे हे, 5:30 बज गे, नइ आए अपन घर। अइसे तइसे 5:30, 6 बज गे, नइ आए। अउ जादा मुंदियार होथे त ओकर दाई ल चिंता हो जाथे। आरा परोस में जाके पूछथे, "कस वो काकी, हमर घर के नान्हे आए का?" कथे, "नइ आए बहू।" वो पूछत पूछत सांझ हो जाथे, 7 बज जाथे, ओकर लइका घर नइ आए अउ चिंता बाढ़ जाथे दाई। पूरा गांव भर ला खोज डरथे, लइका नइ मिले। अउ जब नइ मिले ना, त ओकर दाई गोहार पार पार के चिल्लाथे, मार फूट फूट के रोथे दाई। सोचे के बात तो ये हे, आज हमर लइका 2 घंटा ले घर में नइ आए त हमला अतका तकलीफ होथे, अउ जेन बेजुबान, जेन निर्दोष पशु के कोनो गलती नइ रहय, ओकर गर्दन में हमन छुरी चला के अपन स्वार्थ के लिए मार के खा जथन, का ओकर दाई ददा नइ होही? का ओकर माँ बाप नइ होही? हर जीव के माँ बाप होथे दाई, अउ हर माँ बाप ला अपन संतान ला खोए में बड़ा तकलीफ होथे, बड़ा वेदना होथे, बड़ा पीड़ा होथे। उमन मेरे मेरे करके चिल्लाथे, बस ओकर भाखा समझ नइ आए दाई। अतका समझ आ जाथे कि अपन संतान के खोए के दुख में रोवत हे। ओकरो मन के आंसू बोहाथे दाई, ओहू मन रोथे, बड़ा बड़ा पीड़ा होथे, बड़ा तकलीफ होथे। आंसू इकरो बहिथे दाई, पीरा यहू मन ला होथे। कलप कलप के रोथे वो दाई, जब परिवार अपन खोथे। कतका अउ खून पीवे वो दाई, का जीव के पीरा नइ दिखत हे। कतका अउ खून पीवे वो दाई, का जीव के पीरा नइ दिखत हे। तैं निर्दयी निष्ठुर बन के सब देखत हावस, का तोर दिल पखरा के वो बाहुबली के करे समर्थन दाई, सोच के दिल हा मोर रोथे। बाहुबली के करे समर्थन दाई, सोच के दिल हा मोर रोथे। कोन महतारी अपन बेटा के बलि ला लेथे, सब महतारी अपन लइका ला ममता देथे। बेजुबान के बलि तैं मांगे ओ दाई, का तोरो अंतस नइ होथे? बेजुबान के बलि तैं मांगे ओ दाई, का तोरो अंतस नइ होथे? तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। कोन महतारी अपन बेटा के बलि ला लेथे, सब महतारी अपन लइका ला ममता देथे। तहूँ बलि के करे समर्थन दाई, निर्दोष के प्राण ला लेथस दाई, का तोरो अंतस नइ रोथे? तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। बोलिए राजा रामचंद्र की जय। अइसे अइसे सब परंपरा हे। तो कई परंपरा अइसे झूठ मूठ के बन जथे सब। मैं आप ला उदाहरण के माध्यम से बतात हंव, ये सब परंपरा कइसे बनथे। रायपुर में एक बार सत्यनारायण कथा पढ़े बर गेंव, सत्यनारायण के कथा पढ़े बर गेंव, तो घर वाले ह लिस्ट देखिस त भड़क गे मोर ऊपर। कइसे कइसे लिस्ट बनाथस महाराज? तोर लिस्ट म ठिकाना नइ परत हे। काय वो, उही हरदी, उही सुपारी, नरियर, अगरबत्ती, अउ काय? वाह, एमे बिलई नइ लिखे हे का? मैं कहूँ, हे भगवान, कथा म कब ले बिलई लागे ल धर लिस? वो होइस अइसे, मोरे असन पंडित 15 साल पहिली ओखर घर कथा करे ल गे रिहिस। अउ कथा करे ल गिस नी बबा, त आगू आगू बिलई रेंगय। ओम मंगलम भगवान विष्णु जूता पनही देख के कुकुर मत ले जा, अइसे मंत्र पढ़िस। मंत्र पढ़िस त बिलई आगू, तू बइठा न वो, कहाँ जावत हव? थोकन अउ ये दे, भइया के प्रसिद्ध गीत राम ददरिया गाबो तहन हो गे। हाँ। त वो पंडित फट ले मारिस शंख में उठा के बिलई के मुड़ी छरिया। घर वाले सोचिस होही कहीं नियम, त मोर करा बिलई मरवावत रहा। महाराज बिलई मार, हमर घर कथा के दिन बिलई मारथे महाराज। अइसने सब नियम बन जाथे। तो नियम ल छोड़ो, राम जी अउ सीता जी के सुंदर विवाह हो गे हे। अउ विवाह पश्चात कछुक काल चलि गयहु, कुछ कुछ समय निकलत गिस। अउ अइसे समय आ गे जब कैकई माता मन ल बनवास मांग लिस। अउ बनवास मांगिस त राम जी के बनवास ल देखो। भइया के एक गीत हे, जेन YouTube अउ मीडिया से जुड़े हे, तेन मन राम ददरिया सुने होही। राम जी अउ लक्ष्मण जी के वनवास के जो पीड़ा हे, वो माता जगदम्बा के खोज हे। माता सीता ला राम अउ लक्ष्मण खोजत हे जंगल में। आप भी खोजत हो सीता माता ला? खोजथव त नहीं खोजव? सीता माने का कहे हो? शांति। शांति सब खोजथव त नहीं खोजव? हैं? खोजथव? मिलथे? शांति ल खोजत हव, शांति बर तो पइसा कमात हव, शांति बर कूलर लेत हव, मिलथे शांति? हैं? एती look at me, smile फेंकथे गई, डोकरी मन मजा आ जाथे गऊ। एती देखो, शांति बर सब पइसा कमाथे। एक चीज ध्यान सुनो, शांति बर पूरा संसार पइसा कमाथे, शांति मिलथे? कूलर में शांति हे? अब बिजली बिल आथे तब पता चलथे कतका शांति हे। फ्रिज में ठंडा ठंडा पानी पीबो किथे, बिल आथे तब पता चलथे शांति हे। फटफटी लेथे, घूमबो किके, पेट्रोल डलाय के पता चलथे शांति हे। अच्छा, बाई में शांति हे का बाबा? काय पूछत महाराज, यहाँ उमर में तो हूँ। कइसे गा बाबू मन, बाई म शांति हे? घानी कस बइला फंदा गेंव, विधाता चारों मुड़ा धंधा गेंव कहात। सुने रहेव सती सावित्री अनसुईया के मैं कहानी, पति सेवा म बिताइन जिनगानी, दही के भोरवा म कपसा ला खावत। अच्छा, पति म शांति हे? काय काय पूछथे दई, आखिरी त आवत तहन महाराजो के दिमाग। पति म शांति हे? नहीं हे महाराज, पीछे तहन कुचरथे, मन मारे रोगहा हे। खतहा गतरहा। पति म तक शांति नहीं हे, पत्नी म तक शांति नहीं हे, बेटा म शांति हे गा? बेटा हे त खेदे हे त ते मेर बइठे हे, जा उही मेर मुड़ारी बे भंडारा म खाबे, हमर घर म त आइसे कि बेटा खेदे त डोकरी मन बइठे कहि जान। संसार के कुछ चीज में शांति नहीं हे, खोजहू त शांति केवल कहाँ हे? भगवान के कथा में। तो आवव, भजन बिना बावरे बीती रे उमरिया, भजन सुनव भगवान के, अउ धीरे धीरे जब भजन सुनत जाहू, तब ये जीवन के कल्याण हो जाही। मोर कहे के एके ठन भाव हे कथा में कि आप भी भगवान से निस्वार्थ भक्ति करो, तब भगवान मिलही। सांवरे से दिल को लगा करके देखो, एक बार वृंदावन में आ करके देखो। वृंदावन माने का? आपके गांव फिलहाल वृंदावन हे, भगवान के कथा हे त। भगवान के कथा सुनव, दुख में सुख में भगवान के नाम लव। जइसे धनुष ल उठाइस तभो भगवान के हाथ, टोरिस तभो भगवान के हाथ, उन्नति होय तभो भगवान के हाथ, दुख आय तभो भगवान के हाथ। सुख दुख में जब भगवान के हाथ देखहू, त सुख दुख तुम्हर बर बराबर हो जाही। तो आवव, सुंदर भजन के आनंद लेथन। आज वनवास काल में राम अउ लक्ष्मण जी माता जगदम्बा के खोज में निकले हे, उही व्यवस्था ऊपर, उही लीला ऊपर सुंदर भजन आनंद लो। बोलिए राजा रामचंद्र की, चोरों की। दिक्कत को जय जय। हमरे घर वाले मन की जय हो। पोरहा हो गया महाराज। ले, ठीक, ठीक। चलो, बोलिए राजा रामचंद्र की। प्रेम से बोल राजा रामचंद्र भगवान की जय। बस जाओ। पहले राम ददरिया कर दीजिए। राम ददरिया के गीत। अच्छा, कोन कोन सुने राम ददरिया? दीदी मन, भैया मन, अच्छा, सुने हो ना? बहुत बहुत धन्यवाद, आप सबके आशीर्वाद मिलिस त आज हमर युवा संगवारी मन आज राम ददरिया जइसे गीत ल सुनत हे, नहीं त अब के जनरेशन अइसना हो चुके हे कि राम ददरिया त राम ददरिया, राम रामायण, राम कथा में देख ले, खाली चनका परे तिही में ले समझ जा। एक समय रहिस हे, एक ठन वरदान ल पाए बर भगवान मन ह कई हजार साल ले, का कथे, राक्षस मन ह कई हजार साल ले तपस्या करे, एक गोड़ में खड़े होके, कइसे महाराज? हाँ। कई हजार साल ले तपस्या करे, एक ठन गोड़ में खड़े होके, कोनो मुड़ी बार खड़े, कोनो मुड़वसरा खड़े, कई प्रकार से खड़े, नाना प्रकार से, आंधी पानी तूफान में कहीं पता नहीं चले, कई हजार साल ले तपस्या करे, एक ठन वरदान ल पाए बर। अब इंसान अपन आप ल मोक्ष प्राप्त करे बर, इंसान मोक्ष प्राप्त करे बर 1 साल त 1 साल, 1000 साल त 1000, 1 घंटा रामायण में नहीं बैठ सके, ये बड़ा तकलीफ की बात है। तभे त कलयुग आएगा। अगर आदमी राम रामायण में बैठ गया तो कलयुग कहाँ लो? प्रेम से बोल राजा रामचंद्र भगवान की जय। अइसना समय में आप सब मन बैठ के बहुत धैर्यता से गाय कथा ला सुनत हो। राम ददरिया, इही भाव ला देख के 5 मिनट के वो राम ददरिया ला बनाए, जब सुनबे तो ऐसे लगथे कि सुकून मिल जाथे। अउ उही गीत आप सबो के बीच परोसे के प्रयास, जेमे भगवान के बन लीला अउ रन लीला ला समाहित करे गे हे, वो गीत आप सबो के बीच। अउ तत्पश्चात फिर एक गीत अउ प्रस्तुत करबो, फिर आप सबसे विदा लेके प्रयास करबो। राम गे हे बन में सीता ला लेगे चोर, हे अयोध्या ला खोजे। ये मोर भैया लंका म मचे शोर, हे अयोध्या ला खोजे। गे हे बन में, सीता ला लेके चोर हे अयोध्या ला खोजे। ये मोर भैया लंका म मचे शोर हे अयोध्या ला खोजे। गाँव गौंटिया गजब हुड़ियाय सीता माई ला वो लेगे। ये मोर भैया गजब दुरिहा सीता माई ला वो लेगे। पानी रे पी ले पियत भर ले, दोस्तारी नइ छूटे जियत भर ले। अरे हाथी ना घोड़ा पैदल रेंगे, रुख राई परानी सब ह देखे। कहूँ गदेली उरिद कबरी, बीच रद्दा म मिल गे दाई सबरी, अउ जूठा बोइर ला खवाए रे तो। भगवान राजा रामचंद्र जी माता सीता के खोज करत करत पहुंच गे सबरी दाई के कुटिया में। अउ जब सबरी दाई के कुटिया में जाथे, तो सबरी दाई के कुटिया में जाथे, तो सबरी मैया भोग लगाथे, का चीज के? बोइर के। अब बोइर घला कइसना, वो तरिया, नदिया खेत खार में जेन फरे रहिथे नी, तेन बोइर। अच्छा, वो बोइर कइसना हे? जूठा हे। अब वो जूठा बोइर ला राजा रामचंद्र जी बड़ा आनंद के साथ खात हे। लखन लाल जी देखथे, कथे, "अरे, जगत के पिता परमेश्वर राजा रामचंद्र जी वो जूठा बोइर ला इतना आनंद के साथ कइसे खात हे?" तो देखो दाई हो, मैं आप मन ला बता दूं, भगवान ला भोग लगाए बर महंगा और कीमती भोजन की जरूरत नहीं है। भगवान ला भोग लगाए बर केवल और केवल भाव के जरूरत हे। माता सबरी के भाव के सामने राजा रामचंद्र जी विवश हो गे वो जूठा बोइर ला खाए बर। तब लिखने वाला बड़ा सुघर ददरिया लिखथे, कथे का, कहूँ गदेली उरिद कबरी, बीच रद्दा म मिल गे दाई सबरी, अउ जूठा बोइर ला खवाए रे दो। अउ ओकर बाद राम धरे बरछी, लखन धरे बान, सीता माई के खोजन बर। ये मोर भैया निकल गे हनुमान, सीता माई के खोजन बर। फागुन महीना डूमर फूल गे, राम नाम ल लेके हनुमान उड़ गे। अरे लंका मा जाके सिया ल भेंटे, सोने सोने के लंका आगी मा लेसे। नवा रे गाड़ी गजब दौड़े, ये दे पखरा के पुलिया पानी म तौरे, वो भी किसम ले लंका पहुंच गे रे तो। अब राजा रामचंद्र जी माता सीता के खोज करत करत पहुंच गे समुद्र के तीर में। अब समुद्र के तीर में पहुंच गे तो सीता मैया कहाँ हे? लंका में। अउ लंका कहाँ हे? समुद्र के ओ पार। अब ओ पार जाना भैया तो डोंगा चाहिए। अब भला एक दू झन रहे तेकर बर डोंगा लाए, ओतेक कन विशाल सेना बेंदरा भालू तेकर बर कहाँ डोंगा लाए? तो राजा रामचंद्र जी समुद्र देवता से रास्ता मांगथे, अउ कथे, "समुद्र देवता कुछ रास्ता दिखाओ।" समुद्र देवता प्रकट होथे, कथे, "राम जी, आपका नाम म अतका शक्ति, यदि आपका नाम ला पखरा म लिखही अउ नल नील के हाथ से फेंकवाही वो पखरा ल पानी म, तो वो पखरा ल उफले ल परही," कथे। राम जी के नाम ला पखरा म लिखिस, पखरा ल पानी फेंकिस, दाई हो, पूरा पखरा उफल गे, अब पखरा पखरा पुलिया बन गे। तब लिखने वाला बड़ा सुघर ददरिया लिखथे, कथे का, नवा रे गाड़ी गजब दौड़े, ये दे पखरा के पुलिया पानी म तौरे, उही पुलिया ले लंका पहुंच गे रे दो। ओकर बाद आए ला पानी पवन संग में माते हवे गा लड़ाई। ये मोर भैया रावण संग में माते हवे गा लड़ाई। खेत रे नींदे बदर छांटे, 10 मुड़ी रावण के राम ह काटे। अरे नदिया रे नरवा उलट धारे, जाने राम ह भेद ना नाभि ला मारे, चारों मुड़ा म आनंद छागे, राम लखन सिया संग अयोध्या आगे, उही दिन ले देवारी मनाथे रे दो। एक प्रश्न आप सबसे, ओकर बाद फिर वैसे समापन की ओर आगे। एक प्रश्न मैं पूछना चाहता हूँ, काबर मनाथन दाई हो देवारी हमन? काबर मनाथन देवारी? अउ कब ले मनाथन? हैं? हो गे। के साल हो गे रामायण होत? अच्छा, रामायण होत मान लो जब पहलइया साल होही त काकरो काकरो छट्ठी बरही होत होही। हैं? छट्ठी होत होही त तो जानते हो। अच्छा, वो नहीं होत होही त स्टार उत्सव रामायण कोन कोन देखे? जानत तो हो दाई हो का वो? काबर मनाथन रामायण, काबर मनाथन देवारी? नवा नवा लुगरा ले बर, आहा। है नी? नहीं, तिहार फटाका फोरे बर, माता जागे बर। वही बहाना सफाई हो जाथे घर के। अच्छा, हाँ, बने कहा महाराज। भगवान राजा रामचंद्र जी जब 14 बरस के वनवास ला पूरा करिस, बैरी रावण के वध करके, दुनिया ला पापाचार ले मुक्त करके अयोध्या आइस, तो अयोध्या आए के खुशी में गांव भर दिया बार दिस, अउ दिया बार दिस, रगबिग ले अंजोर हो गे। तेकर सेती वो तिहार के नाम पड़ गे का? दिवाली, दीपावली। हमन छत्तीसगढ़िया मन का कथन? का? देवारी, छत्तीसगढ़िया। अपने जोर से कहन लो, तुमन कैसे आने देश वाले का? छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। तो लिखने वाला बड़ा सुघर ददरिया लिखथे, कथे का? अरे खेते रे नींदे बदौर छांटे, 10 मुड़ी रावण के राम ह काटे। कई मुड़ी कटा गे, रावण मरबे नहीं करत हे। महाराज लसका गे, कथे, "कैसे मरही?" तब विभीषण महाराज कथे, "महाराज, ओकर नाभि ल मार, बोटी ल मार, तब जाके मरही, ओइसना नहीं मरे, अमृतत्व के वरदान हे," कथे। हाँ। उहिल तुक कथे, हाँ। जाने राम ह भेद नाभि ल मारे, अरे जाने राम ह भेद नाभि ल मारे, चारों मुड़ा म आनंद छागे। राम लखन सिया संग अयोध्या आगे, उही दिन ले देवारी मनाथे रे दो। कैसे? खेत रे नींदे बदौर छांटे, 10 मुड़ी रावण के राम ह काटे। अरे नदिया रे नरवा उलट धारे, जाने राम ह भेद नाभि ल मारे। चारों मुड़ा म आनंद छागे, राम लखन सिया संग अयोध्या आगे, उही दिन ले देवारी मनाथे रे दो। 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 जानदार हो? अच्छा, हमर डार बसदेवा आथे त नहीं आए एती बर? बसदेवा आथे, बसदेवा। मुड़ी भला डोला तो कोन ला कथे बसदेवा? कोन ला कथे वो? ये दे हो गे। अरे जय हो गौटनिन, जय हो तोर, लबरा लफंगा नो अनचोर। पोखा पोखा सीमिल टोर, आधा ला मोर खाए बर जोर। है नहीं? तो वही तो कहाथे दाई। कैसे तुमन, हाँ, तुमन काबर, यहो मेर कोताही करत हो, काबर? जैसे बसदेवा महाराज मन गाना गात गात आथे, कैसे? दान दे दे दाई, दान दे दे ओ, मांगे बर आयन दाई तोर दुवारी मा। अउ पेट नहीं तो भरे दाई झूठ लबारी मा, दाई दान दे दे वो। अतका भर ला सुनही तहन महतारी मन गेट ला भर्रस ले बंद कर देथे। आओ, ओदावत हे अइसे कहिके। त ओमन जानत हे, ए चौर दार देख ठेका महतारी मन के, त उही मन भुलवारथे कइसे? दशरथ कस तोर पति हावे, अउ बेटा जस तोर राम। जुग जुग तोरे बाढ़े उमरिया, बाढ़े कोठी के धान। दाई दान दे दे वो। काकर काकर घर के दशरथ कस? सबो घर के हवे। एक जुवरिया वाले वही। बिने जर दशरथ सांझ कन घसरत घसरत। है नी? तो आओ, दशरथ कस तोर पति हवे, बेटा जस तोर राम, जुग जुग तोर बाढ़े उमरिया, बाढ़े कोठी के धान। अब ये गीत आप सबों के बीच परोसे के प्रयास, फिर आप सबसे विदा लेके प्रयास करबो। दान दे दे दाई, दान दे दे। लवारी माँ। पेट नइ तो भरे दाई झूठ लवारी माँ, दाई दान दे दे वो, दाई दान दे दे वो। दशरथ कस तोर पति हवे, बेटा जस तोर राम। जुग जुग तोरे बाढ़े उमरिया, बाढ़े कोठी के धान, दाई दान दे दे वो। बड़े फजर के बेरा मा, धरम कमा ले डेरा मा, जय गंगा, जय गंगा। सेमी फर लमेरा मा, जोर दे हमर झोरा मा, जय गंगा, जय गंगा। अतेक झन बइठे हन दाई हो, तुमन मार अइसे पथरा ढीला बरोबर एकदम मिटकाय। एक, दो, तीन मुकर एसटी बरोबर बइठ गे तो अच्छा तो नइ लागत हे। आय, एक तो तुमन चुपचाप बइठे रहो ना, त एक ठन सरत हे, कइसे? तुमन ला दान करे ल पड़ही। झर्राय लगही। झर्राय लगही। घर के बइठे म काम नइ बने। हाँ, अउ कहूँ नइ देना चाहत हो त एक ठन सरत हे का? थोड़ा थोड़ा तहू मन गा लो। 50 50। हमन हा एकदम ओरिजिनल बसदेवा थोरे हन, लेकिन बसदेवा गीत ला गाथन त थोड़ा बहुत नकली चकली वाले बन गे। त तुमन हमर साथ दे दव, एकर से का होही, दे ले वाले झंझट खतम। थोड़ा थोड़ा तहू मन गा दव, थोड़ा थोड़ा हमू मन गा देबो। बनी? हाँ, नहीं, मुड़ी तो डोलावो। हाँ ना? हाँ, तो थोड़ा रिहर्सल कर लेथन। का अतकीच बोलना हे, ज्यादा कुछ नहीं। बड़े फजर के बेरा मा, धरम कमा ले डेरा मा। जय गंगा न वो। हैं? अरे बक्का फोड़ के। बड़े फजर के बेरा मा, धरम कमा ले डेरा मा। हाँ, अउ सेमी फरे लमेरा मा, जोर दे हमरो झोरा मा। बस। अतकीच भरे, अतका तुंहर कर्जा माफ। ठीक हे। हाँ, अतका, ये फसल खराब करे के जरूरत नहीं हे। अतका तुंहर कर्जा माफ हो जी। कइसे? अब तैयार हो? बाबू पिला मन, तैयार हो? अइसे नहीं बइठना हे, बिल्कुल। अच्छा, जे मन नइ कह सकूँ ना, ते मन थापड़ी पीटे, तरी हरी नाना, अतका काफी। बनी नहीं? रेडी? अउ महतारी मन पाछू डहर वाले मन हाथ गोड़ लमाए बइठे ते मन। निवेदन, कुर्सी में बइठे ते मन से, अउ कइसे? बड़े फजर के बेरा मा, धरम कमा ले डेरा मा, जय गंगा, जय गंगा। सेमी फरे लमेरा मा, जोर दे हमरो झोरा मा, जय गंगा, जय गंगा। उत्ती बुड़ती बाढ़े धान, सुपा मा वो दे दे दान, जय गंगा, जय गंगा। नाम कमावे होय गुणगान, धरम करम के गति लवान, जय गंगा, जय गंगा। कोदो कुटकी तिवरा के दार, दे दे दाई अब के बार, झन कर दाई मन म विचार, करही विधाता दू के चार, जय गंगा, जय गंगा। कोदो कुटकी तिवरा के दार, दे दे दाई अब के बार, जय गंगा, जय गंगा। झन कर दाई मन म विचार, करही विधाता दू के चार, जय गंगा, जय गंगा। घर में रामायण, घर में गीता, किरपा करही राम सीता, जियत रहिबे लाख बरिसा, रही आबाद रुपया पैसा, जय गंगा, जय गंगा। घर में रामायण, घर में गीता, किरपा करही राम सीता, जय गंगा, जय गंगा। जियत रहिबे लाख बरिसा, रही आबाद रुपया पैसा, जय गंगा, जय गंगा। एक ठन मुसवा के दू ठन कान, बड़े फजर ले दे दे दान, झन कर दाई मन म विचार, करे विधाता दू के चार, जय गंगा। एक ठन मुसवा के दू ठन कान, बड़े फजर ले दे दे दान, जय गंगा, जय गंगा। हाँ, चल मारे करे में पाप, दाई ददा के लगे सराप, जय गंगा, जय गंगा। गाँव के लइका, गाँव के सियान, धरम करम के गठरी लबान, जय गंगा, जय गंगा। गाँव के लइका, गाँव के सियान, सम्मत के रद्दा म चलो जवान, जय गंगा, जय गंगा। धरम करम के गठरी लबान, जाना हे सबला सीताराम, जय गंगा, जय गंगा, जय गंगा, जय गंगा, अरे जय गंगा, जय गंगा, जय गंगा। बोल। जय। बोल बलदेव महाराज की जय हो। प्रेम से बोल राजा रामचंद्र भगवान की।